जय मांभाय्। नेपाल भाषा अमेरिका खँल्हाबल्हा ज्याझ्वः स्वयादीपिं हनेबहःपिं सकलें स्वकुमि दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। किरण तेज महर्जन, भाजु श्रेष्ठ, अमेरिकां भाजु राजीव फेदरम्यान व जि प्रवीण ताम्राकार। जिमिगु 64ख्वःगु खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् शास्त्रीय संगीतया ख्यलय् व खास यानाः सितार वादनय् दक्वसिबय् नां, अले चाहिँ तसकं हे योगदान यानादीम्ह, चाहिँ तसकं लोकप्रिय यानादीम्ह संगीत प्रवीण उस्ताद प्रोफेसर वीर सिंह तुलाधरयात जिमिसं ब्वनाच्वना। वय्कलं कन्या क्याम्पसय् 32 वर्ष वय्कलं प्राध्यापन यानादीगु खः। अथे चाहिँ जेम्स स्कुल, काठमाडौं युनिभर्सिटी, भृकुटी स्कुल, इन्दिरा संगीत महाविद्यालय, अथे वय्कलं सकौं तक वय्कलं अन विद्यार्थीपिन्त सितारया शिक्षा नं बियादीगु खः। अले अमेरिकाय् नं वय्कःया संगीत थन सुरक्षित जुयाच्वंगु दु। व नापनापं जर्मन व विभिन्न वय्कःयागु एल्बम नं पिहां वःगु दु। वय्कलं सुदाय् नं यक्व हे ताःहाकः अन संगीतया वय्कलं नं यानादीगु दु। वय्कःयात लसकुस याये। ज्वजलपा सर। छिसं जिमित चाहिँ थौं शास्त्रीय संगीतया ख्यलय् छिसं ब्वति कयाः जिमित हःपाः बियादीगुलिं यक्व यक्व सुभाय्। छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु नि। थौं एकादशी पोहेलागा नेपाल संवत् 1141 दँ, थौंगु जिमिगु खँल्हाबल्हा ज्याझ्वःयात यानादीम्ह खः भाजु राजीव श्रेष्ठ। अले व नापनापं ग्वाहालि यानादीपिं खः सुगन्ध श्रेष्ठ, भाजु समृद्ध श्रेष्ठ, अले देवेन्द्र मान तुलाधर, वीर सिंह तुलाधर, वय्कःपिन्त सुभाय्, मय्जु श्रेष्ठयात नं सुभाय्। थौं जिमिसं खँल्हाबल्हा ज्याझ्वः याना, वय्कःयात लसकुस यानाच्वना। सरयात छगू ऋतु अनुसार, मौसम अनुसार छगू नेवाः धुन छगू त्वनादीत यानाच्वना सर। सुभाय् दु। अथवा झी ऋतु अनुसारं ला अथवा वसन्त ऋतु सुरु जुइत्यंगु हे दु। न्यान्हु खुन्हु जक बाकि दनि। आः उकी वसन्त धुनय् छगू न्यंके दःसा बांलाइ ला धइगु मत मनय् वल। आः झी अथवा वसन्त धइगु स्वंगू प्यंगू प्रकारया दु। उकी मध्यय् न्हापा न्हापा तसकं हे लोकं ह्वाःगु धुन न्यंकेगु च्वये। सर, यक्व सुभाय्। आः जि न्ह्यसःपाखे वने सर, सर चाहिँ जंकु सिल थें च्वं, गय् सालं, जंकु छगू चिया गय् यानाः चाहिँ थ्व सिल, उके बारे छगू चिया। जंकु सिल धाल, अखुन्हु डिसेम्बर 24य् जंकु गा यायेमाः धाल। जिं नं किजा मरुगु नं खुला तिनि दुगु जुल। अले अथवा कोरोना मनू सःते ज्यू मखु, याये मखुत गा जिं अय् धयाच्वनागु। अले मस्त मानय् मजू, मेपिं नं मानय् मजू। थ्व कर्मं वःगु झीगु चिज, कर्मं खंगु चिज झीगु यायेमाः। बरु कम मनू सःताः यायेगु गा धया। थःथितिपिं निम्ह प्यम्ह जक झीसं अथे सःताः ज्यूं ज्यूं चाहिँ चले याना। यक्व सुभाय् सर। सर, जि न्ह्यसःपाखे वने। थ्व सरया गुरुपिनिगु बारे। सरया गुरुपिनिगु बारे छगू चिया। 2020 सालय् जि चाहिँ नेपाल संगीत महाविद्यालयलय् सितार स्यने धकाः वना। अले अन वनाबलय् नक्सालय् नागपुखूया ल्यूने च्वनादीम्ह लक्ष्मीनारायण डंगोल धइम्ह जिमि न्हापांयाम्ह चाहिँ सितार गुरु खः। वय्कलं जितः जिगु जिन्दगी दकलय् न्हापां सितार जिगु ल्हातिइ लःल्हानाः बियादिल। वय्कः नाप 4 दँ 5 दँ बांलाक स्यनाकन। अले वय्कः धुंकाः दिवंगत जुइ धुंकूम्ह नरेन्द्र बाताजु, वय्कः लिसें नं जि चाहिँ दच्छि तक खुब अटुट नुकसां बांलाक स्यनाकन, जिगु थ्व सौभाग्य खः। अले अनंलि थःगु विषय सम्बन्धित मेम्ह छम्ह गुरु गणेश बहादुर भण्डारी धइम्ह चाहिँ जाँजरिज बीमाःगुलिं ग्वाहालि कायेमाल, स्यनेमाल धकाः वय्कःथाय् वना। उकिं जि चाहिँ सितारया गुरु स्वम्ह दु मुख्यपिं। अले उकी स्वयाः हाकनं मेमेपिं सितार गुरुपिं अय्‌पिं नापलाइबलय् जिं गबलें छुं न छुं स्यना कायेगु, खँ न्यनेगु जिं चाहिँ फतिं फतले मिस मयाना। गुलि फु उलि वय्कःपिन्त नं नापलानाः चाहिँ स्यना कायेगु। यक्व यक्व सुभाय्। आः छिगु थ्व यक्व विद्यार्थी, छिगु विद्यार्थीपिनिगु चाहिँ हजारौं विद्यार्थी बियादीगु खः। आः थ्व हे झ्वलय् छिसं गुलि पिन्सं यक्व न्ह्यः न्ह्याः वन, गुलि प्रोफेसर, आः थुके बारे छगू चिहाकः धयादिसँ। आः थ्व जि ला छम्ह असःम्ह पसलय् मचा जुल, जि थुकी वया, आः जि थुकी चाहिँ समर्पित जुया, जिं छुं भचा सय्का। जि सःगुलिं थ्व चाहिँ जिं जि याकःचा जक सय्कां मज्यू, मेपिन्त नं बीमाः धकाः जिं चाहिँ छेँय् चाहिँ च्वना। मेपिन्त नं यक्व चाहिँ स्यनेगु चाहिँ जिं कुतः याना। जिं केहेँपिं, म्ह्याय्‌पिं, काय्‌पिं, यक्वसित थःथितिपिं मस्तय्त नं यक्वसित चाहिँ जिं स्यनेगु कुतः याना। अले वया उकिया मेहनत यायां वना। अले पद्मकन्या नं वनेगु अवसर दत। अन चाहिँ जिं 32 दँ चाहिँ प्राध्यापन याना। अले भृगुकुटी स्कुलय् 11 दँ याना। अले जेम्सय् 19 दँ याना। अले कलानिधि संगीत महाविद्यालयलय् 2034 नं 2051 तक, 17 वर्ष तक जिं चाहिँ सितार प्रचार यायेगुलिइ जिं चाहिँ मेहनत याना। उकी अले जि उखें थुखें वनाः मेपिन्त छेँय् वनाः स्यनेगु, छेँय् वःपिन्त नं स्यनेगु, यानाः चाहिँ जिं यक्व प्रचार यायेगु चाहिँ जिं कुतः याना। आः थौंकन्हय् चाहिँ ह्यूपाः वल, आः थ्व सितारया न्हापा थें चाहिँ चले याये थाकु। अय्‌सां चाहिँ जिं हिम्मत हरेक महिना थः चाहिँ थःत माःगु नियमित सुथय् अभ्यास यायेमाःगु खः। व चाहिँ जिं आःतक नं निरन्तरता बियाच्वना वया। आः सरयात चाहिँ थ्व सितार, मनूतय्त चाहिँ एट्र्याक्ट बाजा मध्ये सितार नं छगू खः। सितारय् छिसं छाय् ल्ययादिल, सितार छाय् चाहिँ आकर्षित याल, थुके सितारं छितः आकर्षित गय् यानाः यात? सितार धइगु ला छगू च्वय् मात्रं नं बाजा बांलाःगु न्ह्यइपुसेच्वंगु खः। अले संगीत महाविद्यालयलय् वनाबलय् दकलय् न्हापां ला चाहिँ जि सितार स्यने धकाः वनागु मखु, छगू संगीत स्यने धकाः वनागु। व 2018 सालय् का। छु स्यनी धाःबलय् हार्मोनियम थाय् स्यनीगु का। हार्मोनियम धइगु अलग विषय मरु। थ्व याःसा भोकल क्लासय् च्वना ला, कानका भोकल क्लासय् च्वना। भोकल क्लासय् चाहिँ अब बुद्धरत्न तुलाधर मास्टरपिं क्लासय् तइबलय् अले गय् गय् का व प्यला न्याला वनाबलय् म्ये चाहिँ जितः भचा सन्तुष्टि मवल। अले वबलय् चाहिँ तबला थाःपिं खना, उकी प्रभावित जुयाः मेगु सालय् जि अन तबला स्यं वना। उकिं नं छु दु छु दु, स्यनीगु छगू समस्या नं वल, अले जिं त्वःते माल। व धुंकाः अले लिपा चाहिँ जिं आः चाहिँ सितार थाय्, आः चाहिँ जिं सब्जेक्ट चेन्ज याये मखु धकाः जिं आःतक चाहिँ सितार चाहिँ मत्वःते जिं। वास्तवय् जिं सितारय् वने धकाः वनागु मखु, छगू न्ह्यागुसां संगीत विषय धइगु सय्के माः धकाः वनागु। भोकलय् लात न्हापां, अनं तबलाय् लात, अनं सितारय् लाःबलय् तसकं यइ वल, मेहनत याना। यक्व यक्व सुभाय् सर। थ्व वीणा व सितारय् छु सम्बन्ध दु, छाय् सरस्वती ल्हातिं वीणा दु, स्वयेबलय् चाहिँ उथें तुं, वीणा सितारय् चाहिँ गुलि सम्बन्ध दु, उके बारे। थ्व चाहिँ इतिहासया कथं कायेगु खःसा, वीणा धकाः धइगु छगू भचा तःग्वःगु थाकु बाजा जुयाच्वन। सुरु यायेत मस्तय्त व मिस्तय्त भचा थाकु जूगु निंतिं 13औं शताब्दीलय् अलाउद्दिन खिल्जी धइम्ह जुजुया पालय् वया राजगायक अमीर खुसरो धइम्हस्यां थ्व वीणा चाहिँ थाकुलिं थ्वयात सरलीकरण यायेमाल, अःपुइके माल। अथे याःसा चाहिँ न्ह्याम्हस्यां नं थाय् अःपुइ यइ धकाः वं। अले वीणाया नकल यानाः भतिचा चिग्वः यानाः मध्यमावधि वीणा धकाः नां तयाः चाहिँ वं बाजा छगू दय्कल। मध्यमावधि धइगु बिचय् खालि थाकु नं मखु, तसकं चिग्वः नं मखु। अय्‌नं वं चाहिँ मध्यमावधि वीणा धकाः बाजा दय्कल। तर सुरुं चाहिँ उकी चाहिँ स्वपु जक तार दुगु जुयाच्वन। स्वपुयात चाहिँ पर्सियन भाषां सेह धाइगु जुयाच्वन। झीसं 1, 2, 3 धाये थें इमिसं चाहिँ सेह धाइगु जुयाच्वन। अले स्वपु जक तार दुगुलिं सेह तार धकाः चाहिँ धायेगु यात। अले अनं चाहिँ सेह तार धकाः प्रचार जुयाः जुजुं जुजुं आः थौं 700 दँ लिपा जूबलय् तारया संख्या नं बढे जुयाः 20पु थ्यं वन। अले आः सेह तार धाधां धाधां आः थौं जूबलय् सेह तार मजुसे सितार जू। यक्व यक्व सुभाय् सर। सितार धइगु। छिसं आः छगू चिहाकः छगू धुन छगू न्यंकादी। राग छित मनूतय्‌सं यःगु राग छगू न्यंकादी ला सर? अय्‌सा आः जिं छिकपिन्त छपु, जितः यःगु पति स्वयम्भू ज्ञानमालाय् चाहिँ इमिसं रेकर्डय् नं पिकाःगु दु, दुथ्याकूगु दु। उकी जिं नं सितारं साथ यानातयागु दु। धुन छपु, भजन छपु नि। व भजन रागय् ला। यक्व यक्व सुभाय् सर। आः छिसं थ्व झीसं शास्त्रीय संगीतयात छु कथं थुइके माः थें, आधुनिक संगीतय् चाहिँ छिसं स्कुलय् नं खँ ला स्यनादी, शास्त्रीय संगीत गुकथं थुइके माः धाःगु छु खः धकाः? जिगु बिचारय् मनूतय् जीवनय् छुं न छुं कला धइगु सय्‌केमाः। उकी संगीत कला नं जुइ फु, चित्रकला नं जुइ फु, वस्तु कला नं जुइ फु, मखु ला, न्ह्यागु नं जुइ फु। तर संगीत जुइबलय् नं यो मेवय् चाहिँ आनन्द दु। अले थ्व शास्त्रीय संगीतयागु छिं नां कयादिल। शास्त्रीय संगीत धकाः धयागु न्ह्यागु संगीतय् वंसां नं, आधुनिक, लोक न्ह्यागुलिइ वंसां शास्त्रीयया चाहिँ जग दत धाल धाःसा उकिं चाहिँ बांलाक हे यक्व हे थुइकाः चाहिँ यक्व बांलाक वं चाहिँ संगीतय् उन्नति याये फु। उकिं शास्त्रीय धकाः धइम्ह सम्झे जुइ कि झीसं झी संगीतय् चाहिँ अघि धाइ। झीसं सुइके स्यनीगु खः, छु संगीत स्यनी, दकलय् न्हापांम्ह मनूतय्‌सं लोक संगीत स्यना वइ, अले आधुनिक स्यनावनी। तर अपिं आधुनिक लोक सृष्टि जुयावल व नं फुक्क शास्त्रीय संगीतया आधार हे खः। छाय्‌धाःसा स्वर ला दकलय् न्हापां शास्त्रीय संगीतय् वल। नां नं उकी हे वल। उकिं शास्त्रीय संगीतया चाहिँ ज्ञान दःसा न्ह्यागु संगीतय् वंसां नं उकी चाहिँ यक्व हे बांलाः तिबः दइ। सर, थन छगू स्वयम्भू दाइपाखें छगू न्ह्यसः दु। पुलां पुलांगु नेवाः म्ये रागया जवाफ दु। नेवाः म्ये क्लासिकल रागया प्रभाव दु। अथे मखु, प्रवीणजी, जिं क्षमा फ्वने, जितः प्रायः छकः वनेमाःगु दु। जि चाहिँ, जि 2 मिनेट, जि स्वयम्भूया चाहिँ, जितः थ्व प्रश्न हाकनं न्यने। स्वकुमि भाजुपिं मय्जुपिं, थन आः जिं थ्व सरया बारे जानकारी छुं, वय्कःयागु थ्व थन छगू वय्कःया थ्व ब्रेक टाइमय् सरयापाखें चाहिँ थन वःगु खँ मध्ये, थन वय्कलं चाहिँ पद्मकन्या क्याम्पसय् वर्ष, अथे कलानिधि संगीत महाविद्यालय 18 वर्ष, अले भृकुटी स्कुलय् 12 वर्ष, जेम्स 18 वर्ष, काठमाडौं युनिभर्सिटी नं 2008 निसें वय्कलं चाहिँ अन सेवा यानाच्वनादीगु दु। सरयापाखें चाहिँ अथे थन वय्कलं चाहिँ थन एल्बम बारे इन्फर्मेसन वःगु दु। वय्कलं थन कुपनबलय् थःगु छेँ, वय्कःया नां लक्ष्मीनारायण, नरेन्द्र बाटु, अले गणेश भण्डारी जुल। अले वय्कलं आर्ट्सय् ब्याचलर्स डिग्री यानादीगु खः। अन सुनिल प्रवीण चाहिँ वय्कलं बोर्ड 4 है, फर्स्ट डिभिजन 1974, प्रयाग संगीत इन्डिया, बोर्ड 4 है, फर्स्ट डिभिजन है। अथे चाहिँ रेडियो नेपाल 1970 सितार थानादीगु खः। सर, आः ज्यू, स्वयम्भू दाइ न्ह्यसःया छकः। स्वयम्भू दाइपाखें, हजुर। प्रभाव दु धकाः चाहिँ नेवाः संगीत, क्लासिकल म्युजिक है। हजुर। स्वयम्भू दाइया न्ह्यसः, छु प्रभाव दु शास्त्रीय संगीत, नेवाः संगीतय् धकाः? थ्व प्रश्न भतिचा ध्वामथुल, थ्व माइकय् तार भतिचा च्वंगु नि। आः छकः धयादिसँ। थौंकन्हय् नेवाः म्ये म्युजिकया रागया गुलि प्रभाव दु? शास्त्रीय संगीतया ला? हजुर। जिं थुल। दकलय् न्हापां क्षमा फ्वना नि, थ्व झीथाय् चिकु तसकं बढे जूगु, आः जि नं जंगु सिलाम्ह मदु, घरि घरि टोयलेट वनाच्वने मालीगुलिं भचा व जुल। झीगु थ्व प्रश्न चाहिँ तसकं मार्मिक पति खः हला। झीसं खुस्यां बिचाः याये बहःपति खः। लोक म्ये धइगु अलग हे जुल, परम्परागत म्ये धकाः धइगु म्ये हे जुल। अले झी परम्परागत यानि कि ट्रेडिसनल म्युजिक धाइ, उ चाहिँ जिं आः ठ्याक्क बिचाः याःबलय् जितः गजब ताः। न्हापायापिं मनूतय्सं गय् यानाः जक कम्पोज यानाः वन जुइ। यक्व यक्व चाहिँ म्ये रागय् लाः। उबलय् चाहिँ इपिं मनूतय्के नं रागया ज्ञान चाहिँ अवश्य दु खइ। नत्र चाहिँ यक्व यक्व राग, व म्ये चाहिँ रागय् लाइ मखु जुइ। आः गथे खः कि धाये, मोहनीया म्ये जुल, मालश्री धाइ, व नं रागय् लाः। पाँचहरे वइ, घाटो धाइ, व नं रागय् लाः, व सोरठ धइगु रागय् लाः। अले थ्व मालश्री धइगु पद्ममञ्जरी धइगु रागय् लाः। अनं पछि स्वयम्भुइ वनीबलय् व बुद्धया, भगवान बुद्धया चाहिँ म्ये दु, जय नमो श्री धाइ, व चाहिँ शुद्ध कल्याणय् लाः। गय् चाहिँ व क्लासिकल चाहिँ तःजुल धाःसा छुं नं म्ये चाहिँ व चाहिँ एभरग्रिन जुयाच्वन। गथे खः कि जिं छगू एक्जाम्पल बी मास्ति वः। न्हापा बलिउडया संगीत क्षेत्रय्, फिल्म क्षेत्रय् संगीतकार छम्ह दु, व नौशाद धाइम्ह। वयागु म्ये छिं न्ह्याबलें न्यनादिसँ, न्ह्याबलें एभरग्रिन का। कारण छु धाःसा वयागु म्ये अप्वः हे छुं न छुं रागय् तःगु। उकिं थ्व राग धइगु थुलि तःधं। रागय् थिल कि व चाहिँ एभरग्रिन जुइ, वया चाहिँ आयु हे ताःहाकः जुइ। अले मेगु। मेगु न्ह्यसः जिगु छु धाःसा, थ्व छिसं नेपालय् जक मखु कि अन्तर्राष्ट्रिय क्षेत्रय् छिसं यक्व प्रदर्शन यानादिल संगीत वादन। विदेशीपिनि नजरय् चाहिँ छु प्रभाव, सितारया बारे छु चाहिँ फिडब्याक, रियाक्सन छु दु, सितारया न्यन? सितारया बारेलय् कि संगीतया बारेलय्? सितारया बारे विदेशी फिडब्याक दु, गय् पति रियाक्सन दु? अब दकलय् त तःधंगु चाहिँ प्रोग्राम जुइ धुंकाः अले इमिसं न्यनीगु का। ग्वःपु तार दु छिमिगु धाइ, 20पु दु धाइ। अले मेमेगु तार थाय् मवः, छपु हे ला मेन धाइबलय् जिमिगु तार चाहिँ मेन चाहिँ छपु हे तार खः। अले मेमेगु तार चाहिँ फुक्क हे वइत सपोर्ट यायेत। गनं झन छुं स्वर थायेबलय् झंकार वये माल, गनं चाहिँ थायेबलय् चाहिँ झीत साथ माल, गथे खः म्ये हालीपिनि चाहिँ तानपुरया साथ माल। अथे हे धइगु झीके तानपुरया सट्टा चाहिँ मेमेगु नं तार दु। उकिं अले थ्व चाहिँ अले तसकं कम्प्लिकेटेड इन्स्ट्रुमेन्ट चाहिँ च्वं धकाः धाइगु। छु कम्प्लिकेटेड, व ला खः हे मखु। आः झीसं अभ्यास ला न्ह्याथें न्यागू बाजा थ्यूसां याये माः। आः थुकी स्वयेबलय् जक 20पु तार दु, थाकु थें च्वनी, वास्तवय् थाकु छुं हे मखु। अले प्र्याक्टिस ला याये माः, प्र्याक्टिस याना वन धाःसा थ्व नं अःपु याये वनी। अले गबलें गबलें चाहिँ प्रोग्राम सिधय्काः चाहिँ इमिसं वइ। तसकं बांलाः, चाहिँ थाहा हो, थुगु न्ह्यइपुसे। तर जिमिसं थुइके ला मफु, अय्सां जिमिसं एन्जोय याना धाइ। अले उकित ल्वय्क जवाफ बीमाल। अले थ्व म्युजिक धइगु थुइकेगु धइगु खँ मखु, फिल याये फय्केगु। आम खः, थुके नं खँ नं मिले याये। सर, यक्व सुभाय्। आः जि छगू, न्हाचः जेम्स स्कुलय् छिसं तयार यानादीगु धाःगु छकः थाय् सरं चाहिँ मस्तय्त धकाः स्यन दय्कादीगु, व चाहिँ पपुलर जुल धकाः, पपुलर जुल धकाः। थ्व जेम्सय् वनाबलय् करिब करिब 2052-53 सालय् पाखे जि जेम्सय् वनागु जुल। अले अन चाहिँ सितार दुथ्याकल, जिगु पाखें दुथ्याकल। अले एनिभर्सरी डे वःबलय् छगू उ याये माल। सितारया नं छगू आइटम तये माल। ज्यू का। आः जि ला क्लासिकल मनू जुल नि, जिं फतिं फतिले क्लासिकल टच याना, छगू कम्पोज याना स्यने माल। हाकनं व कम्पोज बांनं लायेमाः, मस्तय्सं थाये फइगु नं जुइ। अले जिं व चाहिँ छपु भीमपलासी धइगु रागय् आधारित छपु कुल चाहिँ जिं कम्पोज याना। अले मस्तय्त, न्हय्म्ह मस्तय्त न्हय् सितार वबलय् दु, न्हय्म्हय्त स्यनाः थाका खुसियां खुब हे यय्कल का। व यय्कूगु धुनया चाहिँ, धुन चाहिँ राग भीमपलासी धयागु आधारित। भीमपलासी धायेबलय् मेपिन्सं राग छु राग खः, गथे खः धाःथें व ला, व छकू कने माःथें च्वं। संगीतया छुं नं विषयलय् सनाच्वंपिं मनूतय्त धायेबलय् व भीमपलासी धयागु राग काफी थाटय् लाः। काफी थाट धयागुलिं ग कोमल, माइनर, अले नि नं कोमल जुइ, फ्ल्याट, ग फ्ल्याट, नि नं फ्ल्याट। झीगु भाषां धाःसा ग नि कोमल। इमित स्यनागु थें व धुनया छगू नि। यक्व यक्व सुभाय् सर, तसकं बांलाः। जिगु न्ह्यसः थन पाखें छगू न्ह्यसः दु। जिगु सितारया कासा सिबय् मेगु जिं मस्यू। जिगु परम्परा नेवाः सितारया धुनय् संरक्षण यायेमाः थें च्वं, थुके छिगु छु बिचार दु? झीगु परम्परागत नेवाः संरक्षण यायेत च्वं। परम्परागत मेत सितारय् वयात संरक्षण यायेत छु यायेमाः? मेत छु सितारया संरक्षण यायेगु? संरक्षण। अब ला संरक्षण याये धुंकाः ला छु म्ये खः, व चाहिँ झीसं बांलाक म्ये थुइकाः, सय्‌काः, उकी सितारया चाहिँ झीसं यायेगु ला। बराबर झीसं थाय् थासय् याबलय् प्रचार नं यायेगु, थःपिं चेला चेलीपिं दःसा इमित चाहिँ स्यनेगु नं यायेमाल। थःम्हं सःगु चिज चाहिँ याबलय् गुलि फु उलि स्यनेगु हे यायेमाः। स्यनेगुयात धायेगु व प्रचार नं जुयाच्वनी, ल्यना नं च्वनाच्वनी, संरक्षण नं जुयाच्वनाच्वनी। अप्वः संरक्षण धयागु ला यायेत छु, व्यक्तिगत रूपं जक याना मज्यू, व्यक्तितय्सं ला प्रयास जक याःगु खः। उखेत मुख्य चाहिँ बीगु धइगु ला थ्व सरकारी निकायं नं छुं छुं संस्था, गथे रेडियो नेपाल दु, टेलिभिजन दु, सांस्कृतिक संस्थान दु, एकेडेमी दु, थेमथें चाहिँ एकदम ध्यान तयाः याःसा अःपुइके। छाय्धाःसा इपिं संस्थागत, इपिं ला सरकारपाखें चाहिँ इमिसं चाहिँ न्ह्यागु नं योजना दइ। व्यक्तिगत रूपं यानाः गुलि नं याये। जिगु बिचारय् थथे। यक्व यक्व सुभाय्। छिसं छगू थ्व सितारय् बांलाःगु क्वालिटी सितार याना सीकेगु, थ्व थासय् सितार बांलाः, इन्स्ट्रुमेन्ट बांलाः सितार चाहिँ। तार ठीक मजू, सब। मखु, मखु। ए, आजकल न्यने लागि। सितारय् क्वालिटी गय् बांलाः सीकेगु, सितार चाहिँ दय्केगु गन बांलाः, व सितार गन सितार दय्केगु धइगु ला, दय्केगु ला। खः। दय्केगु ला छु, सितार दय्कीपिं ला यक्व हे दु, न्हापा न्हापा ला कलकत्ताय् दु, पुनाय् दु, थौंकन्हय् अप्वः चाहिँ बनारसं वइगु। दय्कीपिं ला पटनाय् नं दु। व दय्कीपिसं नं न्हापा न्हापायापिसं छु धाःसा थःगु नांया लागि एकदम बांलाक दय्की। लिपा जूगु छु ले इमिसं अप्वः प्रोड्युस याःगु, याकनं मीगु ध्यबा कमाय् किसिमं जूगु। अले थ्व बांलाःगु सितार दय्केत चाहिँ जिं न्यनातयागु कथं छु धाःसा थ्व सिँ धइगु टिक अथवा तुनि अथवा मेगु गुलाब धइगु छगू दु। उकिया चाहिँ ज्याला याये मजू, मेमेगु नं ज्याला याये मजू। अप्वः यानाः चाहिँ थौंकन्हय् चले जूगु तुनि का। थ्व नं तुनि हे का। अले टिक नं बांलाः धाइ यक्व हे, टिक भति चाहिँ झ्यातु का। व भति चाहिँ अप्वः बनं लाइ। अले लिपा दय्कीपिसं मेपिसं छु याइ, न्ह्यः लाःगु सिँया दय्कल। अले थ्व दय्केत धइगु सिजन यायेमाः, कम से कम खुला न्ह्यःने सिजन यायेमाः। गुम्ह गुम्हेस्यां चाहिँ दय्केतःपिसं न्हापा न्हापायापिसं ला दँ दँ चाहिँ थ्व सितारया फर्म दय्काः अथवा सिँ चाहिँ थःथाय् छेँय् अथें तयाः दँ दँ सिजन जुइकाः तिनि दय्की। अले दय्कल ला छु जुइ, अले लिपा वयाः चाहिँ चाःतुला वनीगु, थुकिं थुकिं बेक्वय् वनीगु, चाःतुला वनीगु धइगु जुइ मखु। अथवा न्हू जु याकनं याकनं तयार यानाः बी, छु सिँ खः, हाकनं व नं सिजन याःगु मखु छु जुइ नि। अया प्यला न्याला खुला दइबलय् थाथां सितार चाःतुला। उकिं थ्व सितार दय्कीपिं फुक्कं बांलाक दय्के सः। इमिसं चाहिँ इमानदार नसां चाहिँ यात धाल धाःसा जू। आः नं बांबांलाःपिं कलाकारतय्त धाल धाःसा इमिसं आः नं चाहिँ मेहनत यानाः चाहिँ दय्कू। सर, थन छगू न्ह्यसः मय्जु डाक्टर ज्योति तुलाधरपाखें। नेवाः समुदायं सांस्कृतिक संगीतय् गुलि तक मतिना क्यंगु खनेदु? नेवाः समुदाय सांस्कृतिक संगीतय् गुलि तक मतिना क्यंगु खनेदु? थ्व नेवाःतय्सं झीसं थ्व शास्त्रीय संगीत जक धायेगु मखु कि, आः थौंकन्हय् न्ह्याथि न्ह्याम्हेसिनं आः थःथःगु ज्यां यानाः फुर्सद मरु, अले थःथः ज्याय् वने माल। अले संगीत न्यनीबलय् चाहिँ इमिसं न्ह्याम्हेसिनं यःथिं जव वइ। थ्व छगू नं जिं नं सय्के दःसा ज्यू धइगु किसिमं नं यक्वस्यां चाहिँ बिचाः याः। यदि चाहिँ थ्व झीथाय्‌पिन्सं चाहिँ संगीतयात उलि माया मयाःगु धयागु जूसा, थौं तक झीगु पुलां पुलांगु परम्परांनिसें चले जुयाः वयाच्वंगु संगीत तक आः तक चाहिँ ल्यनाच्वनी मखु जुइ। आः थ्वयाके नं, आः थन झी थ्व नेवाःतय्‌सं शास्त्रीय संगीतयात गुलि तक यय्‌कू धकाः धइबलय् जिगु बिचारय् गन वःसा यय्‌का तुं यय्‌का तुं इमिसं याये मफुत, तर यः, वया यःगु कारणं यानाः शास्त्रीय संगीतया चाहिँ कलाकारतय्‌त गन गन च्वनाच्वंपिं खः। आः छिकपिं चाहिँ अमेरिकाय् च्वनाच्वनादिल, गुम्हं युरोपय् दु, गुम्हं जापानय् दु। इमिसं नं थःगु देशय्‌पिं कलाकारतय्‌त हयाः परिचय बीगु, संगीत चाहिँ प्रचार याये धुंकाः इमिसं यानाच्वनाच्वंगु नं दु, छिकपिन्सं नं यानाच्वनाच्वंगु दु। थ्व नं ला छगू तःधंगु हे चाहिँ यय्‌काच्वंगु, माया यानाच्वंगु हे खः नि। यक्व यक्व सुभाय्। छिसं थ्व वर्ल्ड विश्व भ्रमण यानाः चाहिँ जर्मन, जापान, मलेसिया, विभिन्न देशय्, अमेरिका, छिसं गु भ्रमण यानाः संगीत, सितार वादन यानादिल। अब अनुभव गय् च्वं, विदेशय् वनाः छिसं सितार वादन, गय् गय् छिसं न्ह्याइगु जुल, उके बारे छकः धयादिल। इमिसं जितः थ्व छकः, जितः थ्व आजकल रिपिट यानाबिया ला। छि विश्व भ्रमण यानादीबलय् सितार वादनया बारे छु प्रतिक्रिया दु? सितार वादनया ला, थ्व झी सितार धकाः छगू शास्त्रीय संगीतय् वाद्य जुल। अले चाहिँ अब उके विदेशीतय्सं चाहिँ दकलय् प्रभाव जुइगु छु धाःसा, झी थ्व इन्स्ट्रुमेन्टय् छपु जक तार चाहिँ मेन छपु जक थायेगु खः। खःसा छगू थासं च्वंगु प्यंगू स्वर चाहिँ झीसं पिकायेगु। अथवा विदेशी बाजा चाहिँ अप्वः जिं मखना। अले इपिं चाहिँ प्रभावित जुइ चाहिँ छगू मुख्य थ्व टेक्निक नं खः। अले झीसं आछि नं राग ला न्हापा स्यनादीगु खइ। अले झीसं राग सुरु याये न्ह्यः झीसं गु आलाप ला स्लो इम्प्रोभाइज याइबलय् मनूतय्सं मिखा तिसिनाः मानौं व चाहिँ मेडिटेसनया लय् वनाच्वंगु किसिमं चाहिँ वनी। अले अनंलि मेलोडी कम्पोजिसन त सुरु जुइ, अले इमिसं खुब इन्जोय याइ। अले इन्स्ट्रुमेन्ट चाहिँ लास्टय् वनाः चाहिँ एक्साइट जुइपति, एकदम बांलाक थायेपति, झाला धकाः धाइ। उथाय् नं इपिं नं झनै प्रभाव। उकिं चाहिँ इमिसं चाहिँ यक्व तसकं यय्कू। आः थ्व सितारय् छगू घरानाया विषयलय् छकः धयाबियादिसँ। नेपालय् घरानाया विकास जू कि मजू, सितारय् घराना छु छु दु, थ्व बांलाःगु खँ खः कि बारे। खः, घराना धयागु चाहिँ धायेत धयाः भितः दुवासां सुं नं उस्तादं गुरु परम्परां स्यनवनी, छम्हस्यां मेपिन्त स्यनवनी, वं मेपिन्त स्यनवनी, गथे कि बाज्यां अबुइत स्यन, अबुं चाहिँ थःत स्यन, थःम्हस्यां नं मस्तय्त स्यन धाल धाःसा व बाज्यापिनि पालंनिसें गु थाना वइच्वंगु खः, छगू शैली, व थःगु सन्तान दर सन्तान फुक्कसित नं व छाप लाःवनी। धाःसा अले इमिगु चाहिँ व चाहिँ थःगु छगू चाहिँ अलगै शैली चाहिँ पिहां वइ। वयात घराना धकाः धाइ। अले मेगु चाहिँ झीगु थ्व सितारय् घराना गय् धाःसा न्हापा न्हापा चाहिँ ध्रुपद जक चाहिँ प्रयोग याइ, ध्रुपद हाली, ध्रुपद थें जक थाइ वः। अले लिपा चाहिँ आः थुकिया चाहिँ माल धकाः, अले घराना चाहिँ किसिमं चाहिँ छगू छगू शैली पिकाल का। गथे खः कि तानसेनया वंशज छम्ह मसिद खाँ धइम्हस्यां दय्कल छगू शैली। व बुलुं थायेगु जुइ, विलम्बित धाइ। विलम्बित धइगु, विलम्ब जुइका थायेगु अथवा हालेगु विलम्बित धाइ। व चाहिँ आविष्कारकया नां मसिद खाँ जूनि, व शैलीया नां हे मसिद खानी। खानी धइगु शैली जू, मसिद खानी घराना। मसिद खाँ घरानायात मसिद खानी जू। अले अथे हे भचा बांलाक चाहिँ थायेगुयात, मध्य लयलय् वनाः थायेगुयात, लखनऊयाम्ह गुलाम रजा खाँ धइम्हस्यां नं छगू शैली पिकाःगु दु। उकिया शैलीया नां हे रजा खाँ जू, रजा खानी। न्हापाया मसिद खानी, व दिल्ली तानसेनया वंशजं, सन्तानपिन्सं थ्व मसिद खाँ धाःम्हस्यां पिकाःगु मसिद खानी। अले लखनऊम्हस्यां पिकाःगु गुलाम रजा खानं पिकाःगु रजा खानी जू नं। अथे अथे अले मेगु नं दु, अमीर खाँ घराना, फिरोज खाँ घराना धइगु दु, इपिं चाहिँ उलि चले मजू। अले भचा भचा चाहिँ पुलांनापिन्सं यक्व थाः सेनी घराना। सेनी घराना धइगु सरोद थाइम्ह अली अकबर खानं चाहिँ थाःगु याना यक्व। अथे हे आः थ्व सेनी घराना जिमि दोस्रोम्ह गुरु दिवंगत जुइधुंकल। अले गुरुपिं फुक्कं दिवंगत जुइधुंकल। दोस्रोम्ह नरेन्द्र बहादुरजु धइम्ह। अले वय्कःयात छकः जिं न्यनागु दु। थ्व जः चाहिँ सेनी घरानाया गथे सय्के मास्ति वल। र जिमि न्हापायाम्ह गुरुं ला जिमि झी सेनी घरानायापिं खः धाल। सेनी घरानाया शैली वयागु खः मथुल। अले जिमि व बाटाजुं चाहिँ छकू जः चाहिँ क्यनादिल। व चाहिँ अले जिं यक्व थुल का। व चाहिँ अली अकबर खानं थाइगु व घराना जुल। आः झीथाय् नेपालय् नं गणेशलाल घराना धकाः नं नां कयाच्वंगु दु। अनंलि देवचन्द्र रेग्मी घराना। देवचन्द्र रेग्मी धयाम्ह चाहिँ न्हापा चाहिँ बनारसय् वंबलय् वं चाहिँ अन सितार स्यनाः थन वयाः वं चाहिँ थः छय् छुइपिन्त तक नं सितार थानाच्वंगु दु। उकिं इमिसं चाहिँ नि देवचन्द्र घराना धकाः नं इमिगु शैलीयागु नां तःगु। थ्व घराना धयागु थथे कि निगू स्वंगू पुस्ता तक थानातःगु धायेवं व छगू शैली कायम जूगुलिं वयात घराना धाइ। जिगु बिचारय् थथे। मेगु छुं प्रश्न दु ला? मेगु छुं न्ह्यसः दु ला थें? अनाहत बारे छकः। प्रवीणज्यू। आः छकः धयादिसँ। अनाहत नाद। अनाहत नाद धयागु ला? खः। अले आः थ्व नाद धायेबलय्, अनाहत नाद धायेबलय् दकलय् न्हापां झी चाहिँ नादय् वनेमाः का। नाद धयागु छु धाःसा ध्वनि, छुं नं ध्वनियात चाहिँ नाद धाइ। अले चाहिँ ध्वनि अथवा नाद धकाः धाइ। अले चाहिँ झीसं खास यानाः नाद धकाः सुइत कायेगु धाःसा, गु ध्वनि चाहिँ संगीतय् चाहिँ ज्यालगय् जुइ। गु ध्वनि न्यनेमात्रले झीत न्हाय्पनय् याउँसे च्वनी, यइपुसे च्वनी, वयात नाद धकाः धाइ। अले झीसं न्हाय्पनं ताःवयात फुक्कं नाद धायेगु खःसा, गनं नं निम्ह स्वम्ह मनू गफ यानाच्वंगु दइ, गनं ल्वानाच्वंगु दइ, गनं चिल्लाय् दनाः हालाच्वंगु दइ, व नं ला झीसं ताः नि। तर इपिं छु, व सः छु, संगीतय् ज्यालगय् मजू। उकिं इमित छु धाइ, खालि हल्ला हो अथवा साधारण स्वर जक धाइ। तर झीत माःगु छु, संगीतय् उपयोग जूगु ध्वनि, गु न्यनेबलय् मन आनन्द जुइ, चित्त प्रसन्न जुइ। वयात चाहिँ झीसं नाद धाइ। अले छिं नकतिनि धयादीगु, छिं अनाहत नाद धकाः धयादीगु ला? खः। नाद निगू दइ। आहत नाद व अनाहत नाद। आहत नाद धयागु छु, निगू हे, नाद धायेमात्रले जिं नकतिनि धयाथें ध्वनि खः। आहत नाद धयागु गय् धाःसा व सः वये वइगु छगू कारण दयेमाः। गथे खः कि, झी चाहिँ थ्व ताः थपु न्यायेक सः वल नि। थ्व सः वःगु छु जुयाः सः वःगु? थ्व तारय् जिगु थ्व पतिनाय् न्ह्याना तइगु थ्वयात मिजराब धाइ। थ्व अमुनं जिं थन तन्का बिल। धाःसा थुकिं यानाः थ्व तार व जिगु अंगू ल्वानाः चाहिँ उकिं चाहिँ सः पिहां वल। थ्व छगू कारण जुल का। आः झीसं चाहिँ ठ्याक्क ठ्याक्क दायाः स्वये गन, व नं सः वल नि। व सः वयेगु नं छगू कारण जुल नि। अन निगू वस्तुया संघर्ष जुयाः। अथे हे अनाहत नाद धयागु गय् धाःसा, अथवा आहत नाद धयागु नाद सः वयेगु कारण दयेमाः। अनाहत नाद धयागु छु धाःसा, सः वइ, तर चाहिँ व सः वयेगु कारण दइ मखु का। गथे कि झीसं निपाः न्हाय्पं पातिना छकः बिचाः यानादिसँ, झीगु दिमागय् हुन्न सुन्न धकाः सः वइच्वंगु झीत अनुभव जुइ। छकः मिखा तिस्ना ठ्याक्क छकः न्हाय्पं पातिना छकः न्यनादिसँ, व चाहिँ सः वइ का। व चाहिँ छुं कारण मदय्कं अथे हे वल का। छुं निगू वस्तुया संघर्ष बिना वल सः। वयात अनाहत नाद धाइ। व अनाहत नाद धयागु न्हापा न्हापा ऋषिमुनिपिन्सं उकिया उपासना यानाः मोक्ष प्राप्त याइ। व चाहिँ मोक्ष, उकिं वयात अनाहत नादयात छु धाइ? व मुक्तिदाता खः, जीवन मोक्ष बीगु मुक्तिदाता खः, तर रक्तिदाता यानि कि मनोरञ्जन बी मखु। उकिं व मुक्तिदायक खः, तर रक्तिदायक मखु। अनाहत नाद धयागु थुगु। यक्व यक्व सुभाय् सर। छिसं चाहिँ थ्व संगीतं यानाः छितः गु चमत्कार छुं जूगु दु ला कि छिसं छिगु लाइफय्, छिगु जीवनय् संगीतं यानाः छुं चमत्कार नं जूगु दु ला कि छकः धयाबियादिसँ। अय् ला यक्व हे घटना जूगु दइ। तर जितः चाःगु कथं झीत न्हापा अस्माइम्ह खिउँगु क्वथाय् प्र्याक्टिस यानाच्वनीगु। झीथाय् न्हापा रेडियो नं मरु, टिभी धइगु ला लिपा तिनि वःगु जुल, क्यासेट प्लेयर तक हे मरु। झी प्र्याक्टिस यानाच्वनीबलय् जितः चाहिँ फिल जुइ का, सिक्स्थ सेन्सं चाहिँ व फिल याःगु अनुभव जू वइ का। ल्हातिइ च्वंगु चिमिसं फुक्कं तिंतिं स्वाना वइगु। अन चाहिँ छुं चाहिँ स्पिरिट दु का। वल। यो चाहिँ जिं एकदमै स्पष्ट नक्सां चाःगु, तर जिं मिखां मखं। उइत खंके मफु। अज्याःगु घटना चाहिँ थन नं जुल, जापानय् नं छकः जूगु दु, स्विजरल्यान्डय् नं जूगु दु। दु। जितः चाहिँ थिया वनी। तर चाहिँ जिं चाहिँ खंके मफु। आः मेगु छगू घटना जुल, जिं छेँ धयादीगुलिं त लुमना वल। करिब 1987, 1987 पाखे स्विजरल्यान्ड वनाबलय् छगू सुनसान थाय्, कन्ट्रीसाइडय् छगू फार्म हाउस खः न्हापा, लिपा व मेपिसं मेमेगु ज्या यानाः हिलिङ सेन्टर थें दय्‌कातःगु दु। अले अन प्रोग्राम यात अन इमिसं। अन निगू चमत्कार गय् जुल धाःसा, छम्ह मिसाम्हेस्या तुति न्ह्याबलें थ्वंगु जुयाः स्वजु स्वजु ला मजाय् न्ह्याना वयेमाः। अले वइ चाहिँ जो लास्ट पिस भैरवी धइगु रागं जितः आः लुमंनि। व थानाबलय् वइ चाहिँ वं पासापिन्त नाप धाल कि, ए, जिगु ला तुति फ्वनागु दु है। म्युजिक न्यना। छगू घटना व। व छगू मेम्ह छम्ह मिसाम्हेस्या थ्व देप ल्हाःगु पतिं मसं। संके तसकं थाकुम्ह। सं हे मसं। व आः झीगु सितारया व पतिं संगु खनाः प्रभावित लानाः पतिं वइन, ए, सल वल। र वं नं पासापिन्त कंगु। थ्व चाहिँ जिमि प्रोग्राम सिधय्‌काः कन्हय् खुन्हु जितः पासापिन्सं न्यंकल। निगू घटना जुल धकाः न्यंकल। अले चाहिँ जितः पासा छम्ह, मिले जूम्ह पासा छम्ह, व नं संगीतकार हे खः। जितः थथे थथे घटना जुल। थ्व छु जू जुइ? छं थ्वया बारे ला न्यनातयागु दु ला धकाः न्यना। व जुनियर। ए, दाइ नं गय् मवनी। न्हापा न्हापायापिन्सं थ्व म्युजिक थेरापी धकाः, थ्व न्हापा न्हापायापिन्सं थ्व वासः याइ हे। म्युजिक नं या। थ्व अथे लगे जू। त मनय् आनन्द दु। खय् फुक्कं। वं नं वये खंका। यक्व यक्व सुभाय्, तसकं न्ह्यइगु खँ न्यंकादिल। आः थ्व छिसं आधुनिक संगीतय् नं उतिकं छिसं म्युजिक थानादीगु दु। गुलि तक फिल्मय्, आधुनिक संगीतय् गुलि तक छिसं म्युजिक प्ले यानादिया, गुलि तक उके, म्युजिक व आधुनिक धाः, लोक धाः, फिल्मी संगीत धाः, मखु ला, म्ये ला यक्वं दइ। आः म्ये हालीम्हेस्यां याकःचा म्ये हालाः ला व म्ये धइगु पूरा जुइ मखु। उकी ला हरेक बाजं थाइपिनि नं ग्वाहालि माल। अले झीगु आधुनिक न्हापा रेकर्डिङ जुइ धइगु हे रेडियो नेपाल, रत्न रेकर्डिङ, खास यानाः वया निगू धइगु खः। लिपा लिपा निं मेगु स्टुडियोत यक्व बढे जुया वःगु खः। अले यक्वस्यां न्ह्याम्हेस्यां नं जितः ख्वाः खंसा जक जिगु म्ये दु नि, छि झाये माल धाइ। खंकाः वनीगु, जि वंगु खनाः मेपिसं नं जितः नं माल, वन नं माल धाइ। जि ला स्वन्हु ला अन रेडियोमा चाहिँ रेगुलर स्टाफ मखुसा, स्वन्हु जि टाइम खालि याइ जितः। ख्वाः खंकाः सःति, जि थुकुन थुकुन लान का धाइ वनीगु। अले फिल्मीलिं नं अथे थें, आः थौंकन्हय् ट्र्याक सिस्टम वल। न्हापा ला फिल्मीलिं नं एक बार थाना। अले आः थौंकन्हय् ट्र्याक सिस्टम वल। फुक्कं नापं च्वनेमाः। न्हापा सा फुक्कं नापं हे च्वनेमाः, म्ये हालीपिं, बाजं थाइपिं फुक्कं च्वनेमाः। आः छम्ह छम्हय्सिगु याइ। जितः काका थ्व पिस थाये माल छं धाइ। का धकाः थाये, थाना वयाः व छु म्ये खः धइगु नं सियाच्वनी मखु, सुनां हाली धइगु नं सियाच्वनी मखु। अले गबलें गबलें व टेलिभिजन स्वयेबलय् फिल्मी म्ये वइच्वनी। फिल्मी वइबलय्, ए, उकी चाहिँ सितार वल, ए, थ्व ला जिं थानादी सितार। आः न्हापा चाहिँ मस्यू, सुनां हालीगु खः, छु फिल्मी खः, छु मस्यू, अले न्यनातिनि। यक्व हे जिं चाहिँ न्हापा, यक्व हे, यक्व हे न्हापा ला रेकर्डिङ वनीम्ह धइम्ह सायद चाहिँ 90-95% नं जिं याकःचा जक याइ। अले लिपा तिनि हाकनं मेमेपिं नं वल, म्ह्याय्‌पिन्सं नं थाहां वन। लिपा चाहिँ, अले आः जिं नं बुरा जुया वः, अले तानं पानं वनेमाल, इमित चान्स बीमाल नि, जिं नं त्वःता वना। सर, छगू सुगम संगीत छगू थानादी ला सर? छगू लाइट म्युजिक छकः नं आः थानादी। लाइट। म्युजिक। अय्सा काचाक्क धायेगु वइ मखु होला। झी ला थान्तेगु। झीगु सुगम धाये ला, लोक धाये ला, तारादेवीं हःगु सामुरी बारी धइगु नि। सर, यक्व सुभाय्। आः थन भाजु मन्जुर प्रधानपाखें छगू, ज्वजलपा सर, सितार सय्‌केत छु छु यायेमाः? वय्‌कःया क्वेसन चाहिँ, सितार सय्‌केत छु छु यायेमाः? सितार सय्‌केत तसकं हे तःधंगु, तसकं हे बांलाःगु न्ह्यसः वल। सितार सय्‌केत धयागु ला, थ्व न्ह्याथे न्ह्यागु विषय सय्‌केत नं दकलय् न्हापां ला गुरु हे माले माल, गुरु दय्‌के हे माल। अले वयां लिपा चाहिँ थःगु बाजा चाहिँ थःगु ल्हातिइ दये माल। अले वया तेस्वं ला मजि मगाःपति न्हिं न्हिं हे रेगुलरली हे अभ्यास यायेमाः। स्यनीगु, प्रयास यायेगु, अभ्यास यायेगु। अले मेमेपिनिगु न्यनाः थःगु दिमागय् मेमेगु अप्वः ज्ञान कायेगु। थ्व प्यंगू चिज मदय्‌कं मज्यू। थःम्हं नं प्रयास यायेमाः, स्यनागु स्यनां मगाः, थःम्हं नं दय्‌काः प्रयास। यक्व सुभाय् सर। थ्व नेपालं झी काठमाडौं भ्याली अप्वः सितार केन्द्रित जू थें च्वं। काठमाडौं भ्याली पिने चाहिँ गुलि तक प्रचार याये फइ, गुलि तक याये फइ? तसकं हे थाकुया च्वंच्वं। आम चाहिँ तसकं हे बिचाः याये बहःपति, बिचाः याये माःपति विषय खः। आः काठमाडौं धायेबलय् न्ह्यागु सुख सुविधा फुक्कं दु, तुला, सामान मासां दु, ज्या याइपिं मनूत ध्यबा नं कमय् याये फु। पिने चाहिँ अय् याःगु मदु। पिने वनाः स्यने माःसा सुं गुरुपिं वनाः चाहिँ स्यनीगु तयार जुइ मखु। पिने चाहिँ तसकं थाकु। अय्‌जुयाः गन हे मदु वये धइगु नं मखु। जिं ला खनागु किसिमं, पोखराय् नं दु, इमिगु टिमं। अले मेथाय् दार्जिलिङय् दु, दार्जिलिङ छिकपिं मखु अय्‌सां पिने भचा तसकं थाकु। सर, थ्व कम्पिटिसन चाहिँ गुलि तक जुइमाः थें, अले चाहिँ कम्पिटिसन यक्व दु, तर वाद्य वादनय् कम्पिटिसन हःपाः बीगु किसिमं चाहिँ प्रचार चाहिँ कम थें च्वं। गुलि तक कम्पिटिसन जुइमाः वाद्य वादनपाखे? हानं छकः नि, थ्व क्षमा फ्वने, झीथाय् तसकं चिकु बढे माइनस वनाच्वंगु दु। आः जंगु सिधःम्ह छकः वने, प्लिज। ए हो। सर, बात। जिं चिहाकः छगू म्ये बीत कुतः याये। अन वय्कःपाखें, थन वय्कलं चाहिँ रेडियो नेपाल, नेपाल टेलिभिजन, अले रत्न रेकर्डिङ कर्पोरेसन, अले यानाः चाहिँ च्यागू एल्बम पिकनादीगु। अथे चाहिँ जर्मनी चाहिँ वय्कलं चाहिँ थ्व वर्गो कम्पनी टाइटल चाहिँ नेपाल स्टार धकाः वय्कःयात चाहिँ अन एल्बम अन रेकर्ड जूगु। अले अथे चाहिँ जापान, हङकङ, एस्टोनिया, युएसए चाहिँ प्लेइङ फर चेन्ज धकाः वय्कःपाखें चाहिँ एल्बम रेकर्ड जूगु। वय्कलं चाहिँ रोयल नेपाल एकेडेमी चाहिँ 93 निसें अर्केस्ट्रा चाहिँ डिपार्टमेन्टय् वय्कलं सेवा यानादीगु खः। व थें चाहिँ म्युजिक कम्पिटिसन रेडियो नेपालय् 1977 या चाहिँ कम्पिटिसनय् वय्कलं न्हापांगु प्राइज अन कयादिल। व थें चाहिँ मेगु डिफरेन्ट म्युजिक अर्गनाइजेसनय् नं चाहिँ वय्कःया चाहिँ अन अनुभव दु, अन संलग्नता दु। अथे चाहिँ बेस्ट स्टुडेन्ट स्कलरसिप धकाः चाहिँ शिक्षा विभाग 1969 य् वय्कःयात अवार्ड नं बियातःगु दु। फर्स्ट प्राइज चाहिँ 1977 य् जुल। अथे चाहिँ विभिन्न संघ संस्था वय्कःयात हनेगु ज्या नं यानातःगु दु। व थें चाहिँ वय्कःया म्ये जुल, सुर सुधार तक उके सुर सुधार नं वय्कलं उके थ्व संगीत समूहलय् च्वनाः चाहिँ थाय् थासय् संगीतया चाहिँ प्रचार प्रसारय् यक्व तःधंगु चाहिँ योगदान यानादीगु खः। कन्टिन्यू यायेत्यना क्वेसनया। सर, छिसं थ्व वाद्यवादन विषयलय् छकः चिहाकः धयादिसँ। वाद्यवादन कम्पिटिसन जुइमाः थें च्वं कि मच्वं? छुं नं विषयया उत्थानया लागि, उन्नतिया लागि ला कम्पिटिसन मदय्‌कं मखा। कम्पिटिसन नं दयेमाः, अले कम्पिटिसनय् वःपिन्त मनय् आनन्द जुइ किसिमं छुं छुं सिरपाःया नं व्यवस्था जुइ हे माः। आः गथे खः कि झीसं खना, अब इन्डिया मस्तय् मस्तय् तक नं चाहिँ कार्यक्रम जुयाः गुलि बांलाः, अले फुक्कसियां अन वनेगु इच्छा जुइ। थःम्हं सय्‌केगु, प्र्याक्टिस यायेगु, अले अन वनेगु। अन वनेगु छगू थाय् दत का। आः झीथाय् चाहिँ अज्याःगु मदु, अखुन्हु छगू निगू थन झीथाय् नं सुरु जुयाच्वंगु दु। अज्याःगु वनेगु थाय् मदुसा मनूतय्‌सं दुःख छाय् सी? दुःख सियाः मेहनत यानाः सय्‌का वयाः ज्या यायेगु थाय् मदुसा छु याये? गनं उन्नति? गनं चाहिँ थाय् दयाच्वने धुन, योग्यपिं मनूतय्‌सं उकिया अवसर चाहिँ काये मखं। अले सुं हाकिमतय् थःथिति लाःपिं दःसा भचा भचा जक स्यना वःपिन्त नं ततःधंगु बांबांलाःगु थासय् लाकू। जिं थ्व छगू चिज जिगु बिचारय् थ्व कम्पिटिसन दयेमाः, कम्पिटिसन दय्‌काः वइत चाहिँ छुं न छुं चाहिँ उपलब्धि जुइगु चाहिँ बन्दोबस्त नं जुइ हे माः, अवसर बी हे माः। आः जिं छगू छु धाये, आः झी थन झीथाय् ला हरेक दूतावास दु। इन्डियाय् दूतावासय् झीसं खना, 26 जनवरी, अले मेगु संविधान दिवस, अय्‌वल धायेवं इन्डियां बांबांलाःपिं कलाकारत हयाः थन चाहिँ प्रदर्शन याकी। इमिगु कारणं यानाः झी नेपाली मनूतय्‌सं नं बांबांलाःपिं कलाकारतय्‌गु प्रोग्राम न्यनेगु चाहिँ अवसर चाहिँ दत। तर झी नेपाःया नं ला दूतावास, एम्बेसी चाहिँ हरेक देश देशय् दु नि। झीगु देशया प्रजातन्त्र दिवस, न्हूदँया अवसरय् अय्‌लाः लाकाः छुं नेपाःयापिं कलाकारतय्‌त विदेशय् चाहिँ दूतावासपिन्सं चाहिँ निम्ता यानाः सःताः प्रोग्राम याकूगु दु ला, जिं ला मस्यू का। गनं गनं चाहिँ विदेशं चाहिँ छुं छुं चिज अवसर वल धाःसा नेपाःयापिं बांबांलाःपिं कलाकारत माल धाल धाःसा बांबांलाःपिं कलाकारत ध्याकुया वनाच्वंगु मन्त्री जूपिनि, सचिव जूपिनि, व सम्बन्धित निकायया हाकिम जूपिनि, थःथिति लाःपिं सुं मनू दु ला? मालक सय्‌के माःगु मदु। भचा तांतुं सःसां गाः। इपिं चाहिँ नेपाःयापिं कलाकार धकाः विदेशय् झायादी। थ्व परम्परा मजिल। सर, हजुर, सर, आः थ्व शास्त्रीय संगीतय् राग रागिनीया महत्व, बडा ख्याल, आः थुकिया चाहिँ महत्व न्हू जेनेरेसनं गय् किसिमं थुइके माः थें च्वं? राग रागिनीया महत्व, शास्त्रीय संगीतया महत्व। राग रागिनी पद्धति धकाः धइगु थ्व पुलांगु सिस्टम। धाइ न्ह्याम्हसिनं 6 राग 36 रागिनी धकाः धायेगु चाहिँ थ्व पुलां पुलांपिं पण्डित पण्डिततय्सं नं न्ह्याम्हस्यां स्वःसां 6 राग 36 रागिनी। 6 राग धइगु मिजंपिं जुल, 36 रागिनी धइगु हरेक रागय् खुम्ह खुम्ह श्रीमती। 36 राग दुसे। अले पुत्र राग, इमि वया ज्वर ज्वर लाःगु, पुत्र राग, काय् मस्त राग, अले भौमचा राग, अय्‌या चाहिँ व राग म्हसीकेगु चाहिँ न्हापा पुलांगु चाहिँ सिस्टम थ्व का। थ्वयात चाहिँ स्यनाच्वनीगु चाहिँ तसकं अःपु मजूनि। अले भातखण्डे धइम्ह वसेंलिसें, अले वं चाहिँ व राग रागिनी सिस्टमयात वं चाहिँ छखे वांछ्वयाः थाट सिस्टम धकाः चाहिँ वं पिकाल। थाट, थ्व थाट धइगु याः धाःसा, आः थ्व सारेगमप नि न्हय्‌गू स्वरय् जि शुद्ध व विकृत स्वर यायेबलय् 12गू दइ। उकी वं चाहिँ मल्टिप्लाई यानाः भेराइटिज दय्‌काः, भेरिएसन यानाः 32गू स्केल दय्‌कल। उइत चाहिँ थाट धाइ का। आः 32गू थाट धकाः धइगु झी मनूतय् जीवनया लागि यक्व हे अःपु। वं व चाहिँ म्याथमेटिकली जक पिकाल। जब छकः कल्पना यानादिसँ ले। छगू रागय् 484 म्याथमेटिकली हे चाहिँ पिहां वइ धइथें छगू थाटं। आः वं नं 32गू थाट धायेबलय् व मल्टिप्लाई यानाः वन धाल धाःसा गुलि राग वइ। व ला फुक्क अध्ययन यायेत, छपु छपु राग चाहिँ अध्ययन यायेत भचा भचा अप्वः टाइम अध्ययन याये दःसा, अभ्यास याये दःसा, का बांलाइगु खः। धायेबलय् उ हिसाबं वं चाहिँ झी मनूतय् जीवन धइगु ला एकदमै चिया खः, मगाः। उकिं वं चाहिँ छ्वत व 32 थाटय् लिकयाः 10गू जक थाट पिकाल। व हे 10गू रागय् चाहिँ अन्तर्गतय् गुलि नं राग दु, व 10गू थाटय् चाहिँ लाकाः गुलि नं राग वइ, व 10गू थाटं पिहां वयेमाः, पिहां वइ धकाः चाहिँ वं व सिस्टम दय्‌कल। उकिं आः थौंकन्हय् व राग रागिनी सिस्टम धइगु मन्त, थाट राग सिस्टम चाहिँ व। यक्व सुभाय् सर। थ्व रेडियो नेपालय् छिसं यक्व हे, छिसं चाहिँ धुन यक्व प्ले यानादिल। व चाहिँ लाइभ जक खः कि उके रेस्पोन्स के छ, रेकर्ड जू दु कि मरु, थ्व बारे छकः धयादिसँ ले। व संरक्षण जुयाच्वंगु दु कि मरु, हानं उपति म्युजिक। अब तसकं मार्मिक वया खँ का। न्हापा न्हापा क्लासिकल प्रोग्राम जुइबलय् व चाहिँ रेकर्ड जुइ मखु। गुगुं गुगुं जक रेकर्ड यानातइ इमिसं, इमि मति मुड व चाहिँ का। नत्र चाहिँ लाइभ हे प्रोग्राम जुइ, लाइभ यानाः वल सिल का व। अले अय्‌नं यक्व कलाकारतय्‌सं नं यक्व थानु दु, हानु दु, बुढा जुयावन, अले इपिं मरय् वन। अले इमिगु चाहिँ रेकर्ड का माल छ्वःसा दये मरु। अले मेगु गुगुं गुगुं चाहिँ धुन रेकर्ड यानाः तयातःगु नं दु। अले थ्व मेगु जुल, अन रेकर्ड जुइगु, अन धुन पिकयागु दु। इपिं नं चाहिँ गबलें गबलें हाय्‌का ब्यू। आः गबलें गबलें ला व उलि दुःख सियाः थन्ते थानाः नं रेकर्ड यानातःगु धुन तक गबलें गबलें हाय्‌का बी मखु। गुगुं चाहिँ छकः निकः हाय्‌की सिल। अय्‌नं गय् यानाः झीत चाहिँ थ्व संगीतया चाहिँ उन्नति जुइ का। व छम्ह स्टोर किपरया मुडय् भर दइ। मेगु चाहिँ सरया चाहिँ एल्बमत च्यागू धइथें एल्बम पिहां वःगु दु, विभिन्न संघ संस्थापाखें, व्यावसायिक संस्थापाखें। आः थुगु एल्बमत खः, व एल्बमया रेस्पोन्स गय् च्वं, व आर्थिक रूपं चाहिँ गुलि तक सरयात उके सपोर्ट जू, छकः एल्बमया विषयलय् छकः धयादिसँ। आः तक पिहां वःगु एल्बम विषय। एल्बम ला न्हापांनिसें यानाः जिगु ला एल्बम यक्व हे पिहां वःगु दु। यक्व धयागु मतलब छु, 15गू 16गू सायद वःगु हे दइ, फुस्यागु जिं लुमंके मफु। तर चाहिँ झीथाय् चाहिँ गय् समस्या धाःसा न्हापा हे वनाः चाहिँ खँ ल्हानाः गुलि छिमित 1000 बियु धाइ, लिपा चाहिँ सेलिङ अप्वः जुल धाल धाःसा छिमित वइ धाइ। अले सिल का, सेलिङ गुलि वन धइगु नं सी मखु। आम्दानी जुल धकाः नं स्वतः ब्यू वइ नं मखु। मेबलय् छु व म्युजिक नेपाल धकाः वया खः। अन चाहिँ जिगु चाहिँ 1984य् रेकर्ड जुया, 85य् रिलिज जूगु, जर्मनी पिकयागु जूगु नि। वेर्गो धइगु कम्पनी चाहिँ जिगु चाहिँ सितार रेकर्ड यानाः पिकयाबिल। नां नं इमिसं तःगु का, नां नेपाल सितार का। अले वं इमिसं जितः चाहिँ एडभान्स नं बियाहःगु दु। अले लिपा जूगुलिसे ला, सेलिङ जूगुलिसे जिं जिमि पासापिन्त लगय् यानादीगु दु का। उके जिगु अथोरिटी वइतिपिं नं हिसाब स्वधुंकाः बियातयागु। उके ला व रेकर्ड बन्द मजू तकयात, उइ गुलि चाहिँ व छापय् याःगु खः, उलि मफु तकयात रोयल्टी वइच्वंगु दु, जितः नं बियाच्वंगु। आः थन झीथाय् व सिस्टम गन का। सर, आः थ्व जिं मेगु न्ह्यसः छु धाःसा, सुरु सुदाय् छिसं चाहिँ, आः उके छिसं न्यादँ प्ले यानादिल। आः उके छिगु भूमिका गथे खः, गय् यानाः चाहिँ सुरु सुदाय् छिगु स्टार्ट जुल, उके चाहिँ छिसं गुलि तक महत्त्वपूर्ण भूमिका छिगु दु, उके बारे छकः धयाबियादिसँ, बारे। यक्व बांलाः, ऐतिहासिक। सुरु सुदाय् वयाः धाःसा छु, करिब करिब 85, 6 पाखे होटल साङ्ग्रिला सुरु जूगु पुचः खः। व गय् जुयाः जूगु धाःसा होटल साङ्ग्रिलाया जीएम बंगाली उत्पल सेन गुप्ता धइम्ह जिमि केहेँया श्रीमानया पासा जुयाच्वन। व नं ट्राभल एजेन्सी ज्या यानाच्वंम्ह, इमि एरिया सम्बन्ध दु। अले छथाय् प्रोग्रामय् नापलात, अले वं चाहिँ, दाइ, थ्व चाहिँ यो होटलय् नं यायेमाल। ज्यू, याना याये। अले सुसु मनूतय् जुल। अले चाहिँ, वबलय् चाहिँ झी थ्व सुरु सुरुयाम्ह सुरेन्द्र, जि वबलय् अस्नाय् तिनि का। अले सुरेन्द्र झीथाय् व प्र्याक्टिस यायेत तबला थाः वइ। अले थल, अले व प्रेम अवतार धइम्ह जिपिं, जि पार्ट टाइम थें एकेडेमी वाद्यवादन शाखाय् चाहिँ ज्या यानाच्वनाम्ह। अले अवतारयात नं धया, सुरेन्द्रयात नं धया, थथे थथे अफर वयाच्वंगु दु, झीसं यायेत छु याये? दाइ, याये, याये। सुरेन्द्र नं याये दाइ। हल, अवतार नं याये दाइ। अय्सा छु याये? छम्ह, स्वम्ह जक च्वने कि याये धया। प्यम्ह च्वंसा बेस जुइ का धाल का। अय् प्यम्ह सु तये वःसा? अवतार नं, आः झी क्लासिकल वालातय्सं तानपुरा थाइम्ह माली। अब आधुनिक वालातय्सं गिटार थाइम्ह माली। अले वं चाहिँ हरीश माथेमा, हरीश माथेमा। अले ज्यू का छिमिसं छु धाल वया। जिपिं प्यम्ह च्वना, अन फुलाति ज्या याना। फुलाति ज्या यानाबलय् अले हरीश माथेमाया चाहिँ, तारवीर सर, जि चाहिँ गौतमाःगु अवस्था वल, जितः मेथाय् चाहिँ अफर वल। का छगू उन्नति जुइ जुइ, वनेगु खँ। अले व वने धुंकाः अले जिं चाहिँ आः थ्व वया थासय् छम्ह तयेमाल। दल तानपुरा थाइम्ह दःसा ज्यू का। तानपुरा ला न्ह्याम्हय्सित माः धया। उबलय् जिं स्यनातयादीम्ह छम्ह दु, विजय वैद्य धइम्ह। व न्हापा ला जिमि स्टुडेन्ट हे स्यनेत वइत। जिमि स्टुडेन्ट चाहिँ बिरामी जुल, मफुत। अले व चाहिँ जाँच बीमाःगुलिं उबलय् चाहिँ जिं स्यना। वं नं एमए तक नं, प्रवीण तक नं यात। अले वइत चाहिँ जिं व छु, मेगुलिं तानपुरा थाय् वः, जि गबलें गबलें वये मन्त, मफइबलय् चाहिँ छं सितार थाय् वः, ज्यू धकाः धाल। कान का जिमिसं 2 वर्ष अन ज्या याना, जम्मा चाहिँ 2.5 वर्ष ज्या याना, अले जिमि कन्ट्र्याक्ट नं सिधल। अले वबलय् भित्रय् चाहिँ पुचः मुंका बियाम्ह जक जि, थ्व सुर सुरया नां तयेगु, थ्व योजना यायेगु, थ्व फुक्क सुरेन्द्रया दिमाग का। सुरेन्द्र उठे थें व बिचाः याये सःम्ह कुनकुनी च्वन। अले वं चाहिँ सुर सुरया नां तयाः जिमि जक टुर नं याः वना का। 1989 य् टुर नं याः वना। अले अनं चाहिँ, अले अब व ल्याय्म्ह ल्याय्म्हत पुचःया जिमि पुचः ज्या मजुल का, अले जि नं चिल माल। अले इपिं स्वम्ह मिले जुल। सुरेन्द्र, अवतारी, विजय वैद्य। इपिं स्वम्ह मिले जुयाः इमिसं चाहिँ यक्व चले यात का। 10-12 वर्ष बांलाक चले यात। जिगु चाहिँ भूमिका उकी उलि हे खः। अले इमिसं चाहिँ विजय वैद्यं त्वःतल। हाकनं इपिं जिथाय् वयाः धाल, दाइ, झीत मुंका ब्यूम्ह दाइ हे खः। जिमि विजय वैद्य दाइ वयाम्ह। अय्सा थ्व छिमि आमया समस्या जूसा जि वयात वइबी, जि 5 दँ जक वइबी। 5 दँ लिपा छिमिसं मेम्हय्सित थायेगु माः। या, जि 5 दँ चाहिँ जि इपिं नाप नाप च्वना, जि चाःहिला यक्व प्रोग्राम। 5 दँ धुंकाः जिं त्वःता बिया, 5 दँ धुंकाः अले जिमि काय् वन। काय्‌यात इमिसं सःतल। जि ला त्वःतेगु याये मफुत। इमिसं नं निम्ह न्यादँ खुदँ चले यात, आः मेम्ह छम्ह। सुरु सुरुइ जिगु पाखें भूमिका थुलि हे का। अले सर, थ्व थ्व चाहिँ मुख्य चाहिँ खँ ल्हायेगु छगू ल्वःमन। मुख्य चिज चाहिँ न्हाचः छु न्ह्यसःया चाहिँ जिं धयागु छु यायेमाः, प्र्याक्टिस यायेमाः। प्र्याक्टिस यायेबलय् मनूतय्‌सं खालि प्र्याक्टिस जक यानाः नयेमा धकाः ला ज्यालय् जुइ मखु। अले थ्व जिमित चाहिँ 2.5 वर्ष जिमिसं होटल शांग्रिलाय् ज्या यानागु, बढी यानागु। अन ला तलब नं कयाः न्हिं ला 2 घण्टा, 2.5 घण्टा चाहिँ जिमिसं प्र्याक्टिस यायेगु अवसर दत। हजुर। व तःधंगु चाहिँ जिमि लागि, जिमि फुक्कसिया लागि तःधंगु चाहिँ देन खः। उकिं जिं यानाः नं जू मखु, सुनां नं यानाः नं जू मखु। थ्व जिमित प्र्याक्टिस यायेगु प्लेटफर्म दय्‌का ब्यूम्ह शांग्रिला होटल खः, वयात तःधंगु। आः मेगु न्ह्यसः तयेसा। हजुर। सर, आः थ्व भोकलय् चाहिँ तानसेनया नां वइ, भोकलिस्ट बांबांलाःपिं ला यक्व हे दु, तर आः छगू इतिहासय् चाहिँ तानसेनया नां वइ। अथे सितारय् चाहिँ झीसं सुइत, गथे कि नेपालय् छिगु नां वइ, अप्वः दक्वस्यां चाहिँ सितार धाःसा दे तारावीर सिंह धकाः चाहिँ नां दक्वस्यां न्हापां वइ। आः व धायेथें चाहिँ सितारय् झीसं मेगु छगू इतिहासय् लुमंके, मतलब तसकं हे सितारया विश्वय् चाहिँ छगू प्रचार प्रसारय् रविशंकरया नं नां वः, यक्व हे वय्‌कःया एल्बम त। धायेबलय् चाहिँ झीसं बांलाक सितार न्यनेगु खःसा एल्बमया हिसाबं ला रविशंकरया नं वः, तर अथे चाहिँ छगू ऐतिहासिक सु दु थें? इन्डियाय् नं ला कि नेपालय् जक नं? नेपालय् जक। नेपालय्, भारतय्, पाकिस्तानय्। निगुलिं फुक्कं कायेमाः झीसं, सामूहिक उत्सव कायेमाः। आः थ्व इमानदार नक्सां नवायेगु जूसा, थ्व सितारया, शास्त्रीय संगीतया प्रचार जू धइगु हे रविशंकरया कारण खः, जिगु बिचारय् का। व ला अमेरिका वनाः उकी सितारं प्रभाव लाकाः, अले मेमेपिन्त नं चान्स दत, अले विदेशतय्‌सं नं स्यना हल, मखु ला, अथे जुल। अय्‌सां तबि नं न्यने बहःपिं दला यक्वं दु। तर जिगु लागि ला सुरुयाम्ह चाहिँ न्यने बहःम्ह धइम्ह छम्ह जिमि मदय्‌वं गुरु नरेन्द्र बातजु खः। अले अनं चाहिँ निखिल बनर्जी रे कलकत्ताय्। वयागु न्यनेगु चाहिँ एकदमै लाइक। वयागु न्यनाः चाहिँ जि तसकं प्रभावित। अले वयागु न्यनाः छकः थथे यल धायेगु प्रभावित जुल धायेगु ला, भचा भचा कपी यायेगु नं स्वइ। वयागु रस हे दुहां वनी। आः व धुंकाः नं बांलाःगुलिं ला रविशंकर धुंकाः बेलायत खान दु। थौंकन्हय् ला नां, थौंकन्हय् ल्याय्म्हचा ल्याय्म्हचापिं, नचा नचापिं मिस्त नं मिजंत नं यक्व हे वइच्वं। उकिं जिगु लागि ला सुरुइम्ह तःधंपिं न्यने बहःपिं यो बातजु व निखिल बनर्जी हे खः। बांलाः, जिं न्हाचः धया, फुक्कं बांलाःपिं खः। फुक्कसियां झीसं स्यना काये बहःगु चिज यक्व हे दु। तर जितः अप्वः यानाः खास प्रभाव लाकूम्ह चाहिँ निखिल बनर्जी। हजुर, सर, थुके सितार छगू चाहिँ छगू सोखया हिसाबं छिकेगुपति बाजं खः कि मखु, थ्व गुलि तक थ्व चाहिँ एफोर्ड याये फइगुपति थ्व विधा खः, थ्व संगीतय्? सितार धइगु तसकं तःधंगु समस्या। न्ह्याम्हस्यां यः सितार न्याये मास्ति वइ, न्यायेत स्वल धायेव मू खन धायेव बिस्युं वनी। आः धाये नं छु? आः थाय् न्हाचः जिं हे धयाथें उन्नति याये, प्रगति याये खःसा प्र्याक्टिस याये माल। प्र्याक्टिस यायेत छेँय् बाजं दये माल। ज्या धायेबलय् विदेशीतय्‌त नं थाकु। नेपालीतय्‌सं काचाक्क धाःसा त न्याये फइ मखु। उकिं थ्व चाहिँ थिकेगुलिं यानाः थ्व बाजा प्रचार यायेत तसकं थाकु। अय्‌धुंकाः याकनं नेपालीतय्‌सं न्याना मच्वंपिं नं मखु, यक्व न्यानाच्वंपिं नं दु। आः जि काठमाडौं युनिभर्सिटी नं वनाच्वनागु दु। अन वइबलय् गुबलें गुबलें ला विदेशीतय्‌सं काचाक्क मन्याः, नेपालीतय्‌सं न्याः। अब कि मध्येलय् निम्ह स्वम्ह नेपालीतय् जक दु बाजा मन्याःपिं। मेपिं नेपालीतय्‌सं नं न्ह्याम्हस्यां नं बाजा न्याः। अब नेपालीतय्‌के ध्यबा दु धायेबलय्, विदेशीतय्‌के दु धायेबलय्। थ्व जिं नं मथुये धुन। सर, थ्व जुगलबन्दी विषयलय् न्ह्यसः न्यनेत्यना। सरं गुलि जुगलबन्दी यानादिया, अले सुनाप जुगलबन्दी यायेबलय् चाहिँ छितः यक्व सन्तुष्ट जू, अले सितारय् चाहिँ सुनाप कम्बिनेसन यक्व बांलाः, उके बारे छकः धयादिसँ। जुगलबन्दी धइगु ला निम्ह व तबला दत धायेव स्वम्ह जुल धायेव जुगलबन्दी। निम्ह चाहिँ इन्स्ट्रुमेन्ट दत धायेव जुगलबन्दी धाइ। न्हापा चाहिँ जिगु चाहिँ जुगलबन्दी अप्वः धइथें झी किलागःयाम्ह मोहन सुन्दर दु नि, सरोद वादक। हजुर। वय्कः नाप जिगु यक्व चाहिँ जुगलबन्दी याना। अले अनं चाहिँ भाइलिन थाइम्ह गोपालनाथ, व नाप नं जिगु चाहिँ जुगलबन्दी यक्व हे दु। अले खास यानाः अले सितार सितार जुगलबन्दी नं जू, मजू मखु जू, तर व वया वया बाजा स्वयाः नं फरक बाजा जुल धायेव भचा अप्वः प्रभाव। न्हापा चाहिँ जुगलबन्दी नं यक्व याना। यक्व सुभाय् सर। आः थ्व संगीत धइगु चाहिँ गय् धाःसा न्हापा न्हापा राजा महाराजापिन्सं चाहिँ न्हाचः तानसेनया नां वल, अथे चाहिँ नेपालय् मल्लकालय् नं संगीत चाहिँ यक्व, सरयात गुलि तक न्हापा शाहकालय्, न्हापा राणाकालय् नं दरबारय् चाहिँ सःताः गायन याकू धाःगु न्यना। धायेबलय् सरयात गुलि तक चाहिँ थ्व राजपरिवारय् नं गुलि तक सःताः थ्व सितार वादन न्यनेगु या अथवा सय्केगु या, थुकिया बारे छकः धयादिसँ। यक्व हे या। आः छगू दकलय् मुख्य खँ छु धाःसा संगीत व संगीतकारतय् उन्नति जुइत छु यायेमाल धाःसा तानसेन छु जुयाः व उपासकं थाहां वन। वयात चाहिँ अकबरया संरक्षण दयाः मखु ला। अथे चाहिँ वं चाहिँ दरबारय् च्वनाः वं यक्व प्रगति याये फत, यक्व जुल। उकिं न्ह्याम्हस्यां नं, न्ह्याम्हस्यां अम्हस्यां, बल्लाःम्हस्यां संरक्षण माल। व चाहिँ च्वनाः नयेत त्वनेत चाहिँ वयात धन्दा मन्ता धाल चाहिँ ज्यू। अले आः थन छिं नकतिनि धयादीगु आः थ्व मल्लकालय् झी उबलय्‌पिं मनूत ला मखु, तर मल्ल गुलिं नं चाहिँ कला, संगीत उन्नति जूगु, उकी मध्यय् यक्व यक्व चाहिँ झी फुक्कसियां स्यू खः, मल्लकालय् जक हे जूगु खः। अनं छिं चाहिँ शाहकालय् धयादिल। जिं ला न्यनागु खँ, मरुम्ह जुजु महेन्द्र नं तबला थाः। महेन्द्रया चाहिँ रानी रत्ना सितार थाइम्ह। अनंलि मरुम्ह जुजुया रानी ऐश्वर्या इमि स्वम्ह तःकेहेँ स्वम्हं नं सितार थाइपिं। ला, उकी मध्यय् जुजु महेन्द्र चाहिँ म्ये नं च्वइम्ह। अले ऐश्वर्या नं, मरुम्ह ऐश्वर्या नं म्ये च्वइगु, अथवा पूर्व जुजु ज्ञानेन्द्र नं म्ये च्वः। आः उकी मध्यय् छगू जिं धाये बहःगु चाहिँ खँ धाःसा, महारानी ऐश्वर्या च्वःगु नां वं चाँदनी शाह धकाः म्ये च्वःगु का। वं म्ये च्वःगु जुल धायेव संगीत याइम्ह नाति काजी, म्ये हालीम्ह तारादेवी, सितार थाइम्ह दयाबा। अले अनंलि ज्ञानेन्द्र नं यक्व म्ये च्वइम्ह का। ज्ञानेन्द्र नं म्ये च्वल धायेव वया लय् तइम्ह शिवशंकर, हालीम्ह योगेश वैद्य, तबला थाइम्ह इन्द्रलाल, सितार थाइम्ह दयाबा। धायेबलय् गबलें नं झीगु म्ये सुनानं छु छु या, छु छु थाः धकाः जुजुपिन्सं, महारानीपिन्सं गबलें छुं सःतूगु जिं थौं तक न्यने मनं। इमिसं सःती सिर्फ वया म्युजिक कम्पोज याइम्हय्सित हे सःती। अनं न्हाचः छिं धयादिल दरबारया खँ। नायःतय् दरबारय् जुजुपिनि छुं नं उत्सव जुल, ततःधंगु दिं वल, यक्व पाहां सःतेत जुल धाः, अन चाहिँ इमित प्रोग्राम यायेत सःतल। बराबर हे का। गुबलें स्वम्ह, गुबलें प्यम्ह, गुबलें न्याम्ह खुम्ह नं जू। यो, अन हाकनं छगू अचम्म खँ न्यनादिसँ। दरबारया जुजु धाये न्हाचः जिं धया नि। अकबरया संरक्षकत्व चाहिँ प्राप्त जूगुलिं तानसेन गन थ्यन। विक्रमादित्यया जूगुलिं कालिदास गन थ्यन। झीथाय् थन सु थ्यन। वया छम्ह निम्ह कलाकारत जक खः, नटराजजी, शम्भु, इपिं निम्ह जक खः। दरबारया चाहिँ संरक्षकत्व जागिर थें दुपिं का। नत्र राजदरबार थीन्याः थासय् वनाः अन कलाकारतय्त पारिश्रमिक बियाः स्यू कि 100, 100। हजुर। ट्याक्सी वनेमाःसा ट्याक्सी तक हाला। अन धीरेन्द्रया ब्याहाबलय् व शीतल निवासय् थाय् याः इमिसं थाः वन। कलाकार यक्व हे दु। ध्यबा ब्याः गुलि स्यू छिं। रेडियो नेपालया रेटं ब्यू। रेडियो नेपालया रेट जिमि 35 रुपियाँ। राजकुमारपिनि ब्याहा थासय् थाः वनाः ध्यबा कयाः वइगु 35 रुपियाँ। व नं कायेत नारायणती दरबार वनेमानि। चक्रयान। कलाकारतय्त थ्व झी शाही खानदानतय्सं, जुजु खानदानतय्सं गुलि तक संरक्षण चाहिँ बियातःगु जुइ। थनिपिं कलाकार ला धन्य का। अथवा थःगु बाहुबलं कमाय् यानाः मेहनत यानाः चाहिँ थुलि सय्‌का वइ। जिं थुगु थुलि का। थ्व तसकं न्ह्याइपुगु खँ न्यंकादिल, तर छगू किसिमं दुःखयागु नं खँ खः। अमेरिका, आः सर, जिं अमेरिका छिसं भ्रमण यानाः छिसं थन प्रदर्शन यानादिल। थ्व अमेरिकाय् भ्रमण गय् च्वन, गुलि थासय् चाःहिलादिया, उके बारे छकः धयादिसँ, थ्व छिगु शोया लागि। हजुर। जिं अमेरिका चाहिँ सुरु सुरुइ पुचः नाप 2005 य् व छु, झी देवघाटय् वृद्धाश्रमया सहयोग। देवघाटय् वृद्धाश्रम दय्‌कल मदय्‌कल जिं नं मस्यू, मखु ला। प्रोग्राम थुलि जुल कि अमेरिका म्यासाचुसेट्स, बोस्टनंनिसें कयाः छु, पश्चिमय् छु ओरेगन, मखु ला। ओरेगन, क्यालिफोर्निया। मखु, मखु, पश्चिमय् छु। ओरेगन खः। ओरेगन। पूर्वंनिसें पश्चिम थ्यंक चाहिँ अमेरिका चाहिँ चाःहिले खंक। उत्तरपाखे शिकागो अन थ्यन, दक्षिणय् क्यालिफोर्निया अन थ्यन। अन चाहिँ ट्रेनय् स्वयाः नं अप्वः प्लेनं सफर याना का। 2 महिना टुर याना का, वृद्धाश्रमया सहयोगार्थ। तर उकी चाहिँ छगू खँ कने, अपाय्‌म्ह रुं टुर यानाः वृद्धाश्रमया लागि जिमि उलि श्रमदान जुल। 1 डलर तक नं जिं चाहिँ कइ मरु। हजुर। मेगु ध्यबा बहःगु दु मरु, व नं भगवान जाने। जिं स्यू नं मस्यू, वःगु नं मस्यू, मवः नं जुइ फु, जिं मस्यू चाहिँ मस्यू। त मतलब जिं धाये नं छु, थुलिमछि वृद्धाश्रमया लागि धकाः 2 महिना अमेरिका चाहिँ पूर्वं चाहिँ पश्चिम थ्यंक टुर याना, त्यो सद्यः मखसे, मखसे चाहिँ वयो चाहिँ खया। अन सेकेन्ड टाइम चाहिँ 2009 लय् वना का। हजुर। पासा छम्ह नाप। अथे छकः चाःहिले का वना, स्विजरल्यान्ड जुया, न्ह्याइपुसे चाःहिला। सर, आः थ्व एकाडेमी विषयलय् चाहिँ संगीतया विकासया लागि एकाडेमी धयागु महत्व यक्व हे दइ, विकासया न्हाचः चाहिँ बारे थन न्याय संगत मजू, सेलेक्सन यायेबलय्, अधिकारीपिं सेलेक्सन यायेबलय्, पिने छ्वयेबलय् चाहिँ संरक्षण मजू धकाः धयादिल। आः संगीतया विकासया लागि चाहिँ वाद्यवादन, गायन क्षेत्रय् आः छु यायेमाः थें च्वं ले सर? छु याःसा बांलाइ? उकी चाहिँ हाकिम हाकिमत मुख्य मुख्य पदाधिकारी ल्ययेबलय् अनुभवी व ज्ञान दुम्ह मनू ल्ययेमाः। नत्रसा धाःसा छिं एकेडेमीया नां कयादिल, नेपाल राजकीय प्रज्ञा प्रतिष्ठान धाइ का, नेपाल रोयल एकेडेमी, कमला दी का। अन चाहिँ साहित्य विभाग नं दु, संगीत विभाग नं दु का। व चाहिँ 2021 सालय् त्रिवर्षीय योजना धकाः वल। अले त्रिवर्षीय योजना दत्या वन धकाः तक जिं सिल, जिं नं वना। अले अन चाहिँ जिं दच्छि जक 16 महिना ज्या याना का, 4 महिना भोलन्टियर याना का जिं। अले अन चाहिँ व बिल्डिङ दय्‌केत नं घोटाला जुयाः व त्रिवर्षीय योजना धुंकाः डिजल्भ हे जुल का। अनंलि 26 साल भदौ 14 गते थें अन पञ्चवर्षीय योजना धकाः खोले। अन नं जिगु नां मवः का, अन वनाः हाला। इलके न्हापा चाहिँ जाँच काःबलय् फुक्क मध्यय् अप्वः नम्बर वः मजि, अथे धकाः हाला, बालकृष्ण समेत खँ ल्हाका, खँ ल्हानाः बलं तलं चाहिँ जि चाहिँ अन वना। अब एकेडेमी धयागु गयागु थाय् जुयाच्वन। अन वबलय् ड्रइङ स्यनीम्ह लैनसिंह वांगदेल, साहित्य नं विजयबहादुर मल्ल, रत्नध्वज, थुपिं पञ्चवर्षीय योजनाय् वःपिं। अले जिं धायेत नं छु धाःसा, अन चाहिँ कलाकारत नं काल, अन ट्रेनिङ ब्यू थें यानाः काल। इमित कमय् जूसां ध्यबा बियाः चाहिँ इमि चाहिँ च्वने दत। अले जिं छगू किसिमं धाये ला धाःसा, जिपिं उत्पादन जूगु नं एकेडेमी हे खः। जि पसः त्वःताः चाहिँ अन वनाः यःगु विषय जुल, लक्ष्य 100 न्हापा। अनंलि अन 225 तलब नयाः अन हे लय्‌ताः। अन थःत यःगु विषयलय् लात, न्ह्याबलें न्ह्यइपुसे च्वंगु थाना च्वनी दु, ओपेरा, ब्याले, अय् अय् झीसं याये दु, न्ह्यइपुसे। अन नाचघरय् वल। नाचघरय् नं 2025 सालं चाहिँ 2048 साल तक बिचय् जिपिं युरोप वंबलय् छकः व थ्व छगू जूगु। अनंलि जिं सीक मुनामदन छगू बाहेक नाचघरं गुलि नं उत्पादन जूगु ओपेरा, ब्याले, उकी फुक्कसित चाहिँ जिं भाग। अन नादगणं छुं जुल धाल धाःसा यो नां गुबलें वइ मखु का। आः थौं चाहिँ व नाट्य तथा संगीत एकेडेमी प्रतिष्ठान। उकी सदस्यतय् छकः बिचाः यानादिसँ। जिं ला फुक्कं म्हमस्यू, तर जिं भचा भचा स्यू। गयापिं खः। छगू इपिं चाहिँ प्रज्ञा प्रतिष्ठान धयागु थासय् वने बहःपिं खः ला? वने बहःपिं मेमेपिं दःसा इमित छाय् अवसर मवल? थ्व छाय् चाकरी याःपिं न्ह्यागु जूसां, न्यासि न्याम्ह जूसां इमित अवसर मवल। हजुर। सर, मस्यू खँ। आम चाहिँ दुःखया खँ खः सर। आः जिं थ्वगु वाद्य शिरोमणि व संगीत शिरोमणिया विषयलय् न्यनेत्यना। आः गु संगीत शिरोमणि व वाद्य शिरोमणि धकाः बियातःगु दु, वय्कःपिं चाहिँ पूजनीय खः। तर व छगू टाइटल बी धुंकाः हानं चाहिँ व टाइटल मेपिन्त बी ज्यू कि मज्यू थें च्वं। छाय्धाःसा वाद्य शिरोमणि धकाः यक्व वाद्य दु, अथे चाहिँ संगीत शिरोमणि धकाः संगीतय् नं यक्व विधा दु। छकः संगीत शिरोमणि धकाः बी धुंकाः, अले आदि गायक, आदि कवि धायेबलय् ला छम्ह हे जक जुल। तर व टाइटल चाहिँ न्हूपिन्त प्रोत्साहनया लागि बीत चाहिँ थ्व हानं हानं ज्यू कि मज्यू थें च्वं। आः थ्व चाहिँ छु भने अनुसार माउन्ट एभरेस्ट दोस्रो दइ मखु धाये थें ज्याःगु खँ जुल। हजुर। मखु ला। आः थ्व उबलय् संगीत शिरोमणि धाःपिं जिपिं बांलाक मस्यू। संगीत शिरोमणि धाःम्ह पति पण्डित यज्ञराज शर्मा। आः यज्ञराज शर्मा धइम्ह गुलि आः झी स्वयाः यक्व हे पुलांम्ह खः, तःधंम्ह धुरन्धर खः। तर इमिसं चाहिँ वया काय्‌पिं नं निम्ह नं शास्त्रीय संगीतय् चन्द्रराज, सूर्यराज, बांलाक सम्बन्ध दु। तर मेपिं इमिसं चाहिँ चेला चेली गुलि पिके तल। गुलि समाजयात व देशयात योगदान बियाथकू। उकी नं भर परे। व संगीत शिरोमणि वय्‌कःया। आः छिं धयादिल वाद्य शिरोमणि धकाः धइम्ह यलय्‌म्ह उस्ताद गणेशलाल का। वय्‌कलं दिव्य चक्षु। वय्‌कलं नं मिखा मखु। वय्‌कलं वाद्य शिरोमणि धकाः नां कयादिल का। वाद्य शिरोमणि धाःगु कारण छु जुइमाः धाःसा धुरन्धरम्ह उस्ताद खः वय्‌कः। वय्‌कःयात चाहिँ न्ह्याथें ज्याःगु छिं बाजा चाहिँ ज्वंकादिसँ, वं तुरुन्त हे उकिं चाहिँ राग थाये माल, धुन थाये माल। वय्‌कःयाके चाहिँ जिं नं सितार स्यन निन्हु। व विद्यालयलय् इमि खटपट जूबलय् व आः वयात स्यंके व गुरु धकाः धइबलय् जिं निन्हु स्यना, अले हाकनं इमि मवल, हाकनं मेम्ह पुलांम्ह गुरुयाके स्यना। उकिं वयात वाद्य शिरोमणि धाःगु ला पाय्‌छि जू थें च्वं, छाय् न्ह्यागुं बाजा थाइम्ह। अथवा संगीत शिरोमणि, शिरोमणि धइगु गुलि थन धाये शिरोमणि धाःगु। पण झीथाय् ला सम्राट धइगु शब्द चाहिँ तसकं दं छु, सम्राट धकाः धइगु छु। संगीत सम्राट तानसेन, वयात चाहिँ थुम्ह चाहिँ सुं हे मन्त का। सुं वःसा वयात चाहिँ ग्वलय् ल्हाः तयेतःम्ह सम्राट व दु का, अकबर दु का। आः थन चाहिँ नन्दगोपाल नं संगीत स्वर सम्राट का। अन राधाकृष्ण चन्द्र धइम्ह छम्ह दु का। छु धाइ, छु धाइ, संगत सम्राट। हजुर। गोपालचन्द्रं नं जितः नं टाइटल ब्यूगु दु का। लय सम्राट दु का। हे गुरु, आम सम्राटया शब्द प्रयोग याये। गोपालचन्द्रं जितः तसकं जिमि नाप च्वनाः यक्व हे ज्या यानाः नि। वयात रिकर्डिङ जुल, जि हे मदय्‌क मगाः, जिपिं तसकं मिले जू का। वं जितः छकः युरोप नं चाःहीकू। हजुर। जिं वयात अथे धयागु, गुरु, थ्व सम्राटया शब्द थुलि दंगु मखु, प्रयोग यानादी। गुलि अब न्ह्याथें ज्याःगु सम्राट। आः छगू थ्व गायन व वाद्यवादन विषयलय् छगू न्ह्यसः न्यने सर। गायन धइगु चाहिँ गय् धाःसा उके छगू च्वइतये धुंकल, व फाइनल जुइ धुंकल। तर संगीत धइगु चाहिँ झन व नं छगू विशाल थें च्वं। मनूतय्‌सं गायन जक मखु कि वाद्यवादन नं उतिकं न्यनेमाः थें च्वं। अय्‌जुयाः गायन व वाद्यवादनय् छु फरक दु? छगू व्यावसायिक हिसाबं नं उकी थाय् अप्वः दु गायनयु, तर छगू मानसिक व उकी थेरापी हिसाबं न्हाचः छिसं थेरापी खँ नं कनादी धुंकल। थ्व संगीत नं यक्व उतिकं न्यनेमाः थें च्वं कि मच्वं छिसं उकी बारे छकः। संगीत ला न्यनेमाः। आत्माया लागि, थ्व मानव जीवनया लागि संगीत न्यनेमाः। आः नं छिं न्हाचः धयादीत्यंगु थ्व गायन व वादनया छु छु कि, छु छु कि चाहिँ हो? गायनय् चाहिँ शब्दत दइ, तर संगीतय् शब्द दइ मखु। तर मानसिक, तर संगीत न्यनेबलय् चाहिँ उतिकै आनन्द दइ, उतिकै चाहिँ उके प्रभाव नं, संगीतया प्रभाव उलि हे दइ। व हिसाबं चाहिँ संगीतय् वाद्यवादनया महत्व छु खः? जिं थ्व कथं चाहिँ संगीत धायेबलय् स्वंगू चिज दयेमाः। स्वंगू चिजया समावेशयात चाहिँ संगीत धाइ। लय, स्वर, शब्द। होला। म्ये छु दु ला, उकी स्वंगुलिं दत का। अले मनूतय् चाहिँ व म्ये न्यनेबलय्, गायन न्यनेबलय्, अले मनूतय्सं थ्व म्ये व म्ये धायेत अःपुइ का, व नं खः। तर न्यनेबलय् छु जुइ धाःसा मनूतय् ध्यान चाहिँ स्वरपाखे स्वयाः नं अप्वः शब्दपाखे वनी। गायनय् अप्वः शब्दपाखे वनी। अले आः व गायनय् चाहिँ शब्दपाखे वन। अले व भाय् थूपिं जूसा ला व गायन मतलब दत का। आः विदेशीतय्त न्यनेमाःसा छु मतलब? उमिसं भाय् थुइ मखु। जिगु बिचाः हे खः नि थ्व। उकिं इन्स्ट्रुमेन्ट हे दत धाःसा उकी शब्द मन्त, उकी बन्देज हे मन्त। धात्थें न्याम्ह हे यःम्हेसिनं न्यँ, मयःम्हेसिनं न्यने मते। थूम्हेसिनं न्यँ, यःसां न्यँ, मथूम्हेसिनं मयःसां न्यने मते। अथे धात्थें खः। आः थ्व छिं न्हाचः धयादीगु व म्येयागुली चाहिँ थ्व म्ये उ म्ये धाल शब्दं यानाः चाहिँ मनूतय्सं लुमनी धाल धायेगु थू। फलानाम्हेस्यां हालातःगु थ्व म्ये धाल धायेगु शब्दं यानाः थ्व म्ये धइगु छुं हे वइ। आः थ्व वादनय् चाहिँ राग धाल धायेगु व हे छपु राग धात्थें न्याम्हेसिनं थानातःगु दइ। व हे मनुखं नं व हे राग थायेमाःसा च्यागू च्यागू प्रकारया नं दइ। आः उकी गथे गायनय् चाहिँ शब्दं यानाः थ्व म्ये म्हस्यू थें वादनय् चाहिँ शब्द मदुगुलिं यानाः छु धाइ, फलानाम्हेस्यां थानातःगु फलानागु राग। उकी उलि जक हे वन फइ। छाय्धाःसा व हे शब्द मदुगुलिं व हे राग नं वं नं च्यागू च्यागू प्रकारं थानातःगु। थ्व संगीत मूल है या। हजुर, संगीतय् चाहिँ गथे कि छिकपिन्सं चाहिँ थायेबलय् थुके भाव जक दइ, व थुके चाहिँ एक्सप्रेसन जक दइ, अले थ्व चाहिँ छगू मेडिटेसन नं थुके चाहिँ प्रभावित जुइ फु। थ्व चाहिँ जिं न्हाचः थ्व पुरा मवंनि छिं थ्व गायनय् वने धाःसा शब्द दइ, शब्द यानाः मनूत भचा व शब्दय् चाहिँ अड्के जुइ का। कि थाइ आनन्द वइ, वइ, खइ, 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 अले शब्दय् पछि बांलाः शब्द व स्वरपाखे फुक्क लाइ। व स्वरं यानाः, शब्दं यानाः मनूतय्त चाहिँ भचा बन्देजय् लाके जुइ। आः वादनय् चाहिँ शब्द मन्त, शब्दय् वनेगु ला मतलब हे मन्त। अले व चाहिँ छु, खालि स्वर, खालि धुन। उकिं चाहिँ थुलि आनन्द वइ कि वइत चाहिँ चालाः चाहिँ पुरा मेडिटेसनय् तक नं थ्यंकाबी। उकिं चाहिँ भक्ति भाव अयायाबलय् शब्दं यानाः सालाकाइ, थुकी शब्द मदुगुलिं यानाः पुरा जिगु विचारय् हिसाबय् चाहिँ वादन चाहिँ पुरा चाहिँ मेडिटेसनय् थ्यं। सर, आः जिं थ्व हुलाक टिकटया बारे छगू न्ह्यसः न्यने। आः थन शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी, अले माधव घिमिरे, वय्कःपिनिगु चाहिँ स्ट्याम्प हे पिहां वल। थन आः गन गन चाहिँ वय्कःपिं चाहिँ यक्व हे फी माल, घ्वाँय् माल, लागि धकाः धयाच्वंगु दु। आः वाद्यवादनपाखें नं छिकपिनिगु चाहिँ देशय्त बांलाइ थें छिकपिनिगु चाहिँ थ्व हुलाक टिकटय् नां तःसा, ख्वाः तःसा, देशय् लागि बांलाइ थें च्वं, छिगु व्यक्तिगत स्वयां नं छिगु छु धापू दु, वाद्यवादनपाखें नं गुलि तक तयेमाः थें च्वं? व देशय् लागि नं बांलाइ, व विषयया लागि नं तसकं बांलाइ, मेमेपिन्त प्रोत्साहन वइ। तर जिं स्वयेबलय् उस्ताद गणेशलालया चाहिँ हुलाकया टिकट पिहां वःगु थें च्वं नि, च्वं जिं खना थें च्वं का। खः मखु जितः याद मदु। तर थ्व चाहिँ छिं नकतिनि धयादीगु हरेक विधाया चाहिँ धुरन्धर धुरन्धर मनूतय्त इमित सम्मान यायेगु कथं नं थ्व तयेमाः। जब द्वहंया तयेज्यू, द्वहंया तयेज्यूसा नेपाल देशया लागि, थःगु विषयया लागि तपस्या यानाः जीवन अर्पण यानाः वंपिं यानाः छु पाइ? व तःधंगु थ्व छु मनू धाइबलय् नेपाःयाम्ह थ्व कलाकार, थ्व थुम्ह, थ्व थुम्ह धाःथें देशया नं म्हसीका दइ। इमित सम्मान याःथें नं जुइ। मेमेपिन्त नं लिपा वइपिन्त नं प्रोत्साहन बीथें। झीसं मेहनत यानाः वन धाःसा थन नं झी थ्यंके फु। सर, थन आः सृजना प्रधान म्याडमपाखें छगू न्ह्यसः दु। मानव जीवनय् संगीतया महत्व व स्थान छु दु, सीके दुसा ज्यू तारा दाइ धकाः थन सृजना प्रधान म्याडमपाखें छगू न्ह्यसः वःगु दु। मानव जीवनय् संगीतया छु धइगु? महत्व छु दु? मानव जीवनय् संगीतया महत्व छु दु? सामान्य चाहिँ नि, जिं भचा, व न्हाय्‌पं भचा ख्वातुलिं जिं निकः स्वकः दोहोरे यानाः न्यनेमाःगु दु का। मानव जीवनय् चाहिँ थ्व संगीतया महत्वया बारे ल्हाये मला। खः। मनू धयागु ला, मनूत छु धाइ झीसं? द्यः स्वयाः जक क्वय्। होला। आः थ्व झीसं न्यनातयागु दु, आः थ्व संगीत गाः धयागुलिं छुं जीवयात नं असर याः, छुं वस्तुयात नं असर याः। गथे खः कि झीसं न्हापा न्हापा न्यनातयागु दु। नर्वे धयागु देशय् इमि चाहिँ व छु व मां बुइगु टाइमय् इमि सयनाइ थिंज्याःगु बाजं वांलि पूवनीगु। बुइवनीगु। व पूवन धायेवं उब्जन याइगु बढे जुइ। व छु जुया? व वनस्पतित नं छुं उइत नं माल। अनं आगले छुं वस्तुयात हालेबलय्, बाजं थायेबलय्, व बाजं चाहिँ वइत भाइब्रेसन व आन्दोलन संख्या मिले जुल व भाइब्रेट जुइ हे माः। यदि खाःयागु वस्तु जुल धाःसा व खाःयागु वस्तु तये ज्यायेमाः। खाः ला भाइब्रेट जुइ मखु। तर वइ भाइब्रेसन, वइ व आन्दोलन, उकी मिले जुल धाःसा व खाः चाहिँ तये ज्यायेमाः। अनं हाकनं मेगु चाहिँ यथा चाहिँ छु, किजा छम्ह दु न्हापा। प्र्याक्टिस यात कि हे न्ह्यःने वयाः चुप च्वनाः न्ह्यः वयेमाः। हजुर। सर। अच्छा, एक मिनेट। आः थ्व मानव जीवनय् संगीतया महत्व बारे मखु ला। थ्व चाहिँ अब उकी नं थ्व प्लेइङ फर चेन्ज विषयं नं न्यंगु दु। मानव जीवन जन्म जुल, वन, मेहनत यात, ज्या सय्‌कल, आम्दानी याये फत, थःत माःमाःगु सामान दय्‌के फत, साकपिक नये त्वनेगु ज्वरे यात। अले जिन्दगी उलि यात, मसीतले उलि यात का ला। सी धुंकाः नं झीसं ज्वनावनीगु छुं न छुं चिज कमाय् यायेत ज्यू। व ज्वनावनीगु चिज धइगु छु? न्ह्यागुसां थःगु कला, साहित्य कला, चित्रकला जुयाच्वं, संगीत कला जुयाच्वं, इपिं मध्ये नं फुक्क मध्ये नं स्वयाः अन्तिमय् ला थ्यंवनी, ध्यानय् थ्यंवनी। थ्व थिपिं हरेक विषय नं झीत ध्यानय् यंकीगु खः। उकिं थ्व मानव जीवनय् थ्व संगीत गाः धइगु, न्ह्याबलें नकतिनि धयाथें झीसं दुःख सियाः कमाय् यानाः नयेगु जक ला मखु नि। वयां लिपा नं ला मेगु बांलाः नि। संगीतया व उत्पत्ति धइगु हे अथे जुयाच्वं, मनूतय् प्वाः जाल, अनं चाहिँ उखुन्हु दिनय् चाहिँ शिकार याः वनेगु चाहिँ आवश्यक मन्त, उखुन्हु नयेगु धन्दा मन्त, अले चाहिँ प्याखं हुलेगु, थः सःसःति म्ये हालेगु, अनंनिसें नं संगीतया विकास जुयावःगु खः। उकिं थ्व संगीत गाः धइगु मानवताया लागि, मानवया लागि गबलें गबलें दिक्क जुइबलय् छकः बांबांलाःपिं कलाकारतय्‌त झीसं चाहिँ ध्यान बियाः छकः न्यनेत थुलि आनन्द वइ। थुलि चाहिँ झीगु उकिं कपाः किपाः स्याःगु जूसा नं लाइ वनी। हाकनं संगीत धइगु नं छगू मेगु नं दु। बांलाःगु स्वरय् लाःपिं लाःगु संगीत जुल ला कपाः स्याः लनावं झी। अनं हाकनं स्वरय् मलाःगु जुल ला मस्याः कपाः नं स्याः न्वयाः सावधान। सर, थन आः छगू थन कम्प्लिमेन्ट जक दु, थ्व न्ह्यसः मखु। क्यानाडां चाहिँ थन पुलांम्ह सरपाखें उत्तम कुमारजु माकाजुं, very thoughtful, visionary and in-depth, informative interview program towards Nepalese musical history. Kudos to respected Tarabir sir and Praveen ji धकाः वय्‌कलं थ्व छगू कम्प्लिमेन्ट जक खः, थुके न्ह्यसः ला मखु। आः चाहिँ न्ह्यसःपाखे वने सर, थ्व झीगु नेवाः कल्चरय् झीसं सितार व वाद्य वादन गुलि तक झी भिजय् जू, झीगु थ्व कल्चर नाप सितार थें बाजं मेगु गुलि तक भिजय् जू, व गुलि तक झीसं चाहिँ अझ थुइत चाहिँ झीसं थः यानाः नाला कायेमाः थें च्वं? झीगु कल्चरय्, झीगु परम्पराय्। मखु, मखु। झी स्वयेबलय् ला बाजा धयागु चाहिँ वइगु थ्वइगु धायेगु खँ हे मदु, सवालय् वइ मखु बाजा धयागु। छाय्‌धाःसा फुक्क बाजायात, बाजा धयागु छुकिं वल, संगीतं वल। संगीत धयागु छु? सुं देशया, व हे देशया जक, व हे देशया जक धाये मते। जिमि न्हापा छम्ह गुरु दु, राणा गुरु, वं धाइ। व चाहिँ झी शास्त्रीय संगीतयात इन्डियन क्लासिकल धाल। व धाये दइ मखु। छाय्‌धाःसा अफगानिस्तान, पाकिस्तान, श्रीलंका, बंगलादेश, नेपालय् थन फुक्कं थथे जूगु नि। अच्छा, इन्डिया जक हे नासी। अले व गुरुं चाहिँ तथ्य बिउ छु। संगीतया द्यः सु? महाद्यः धाइ। महाद्यःया निवास स्थान गन? हिमाल पर्वत, हिमाल गन दु? नानी, कैलाश धाइ, कैलाश आः थौंकन्हय् ला व चाइना लाये धुंकल का। आः थ्व चाहिँ चाइनिज क्लासिकल धाये वल। हजुर, सर, आः जिं छगू, न्हाचः चाहिँ थ्व प्राविधिक समस्यां यानाः झीसं म्युजिक भचा न्यने मखं। आः चाहिँ छगू करुण अथवा न्हाचः मेडिटेसन पाखे वनीगु पति म्युजिक छकः सर थानादी ला, व छकः इनाप यानाच्वना सर, आः छकः म्युजिक छकः थानादी ला, करुण रसया म्युजिक, मेडिटेसनय् नं भतिचा ज्यालय् जुइ, व नितां छकः छगू हे या जुइ कि निगू, छकः थानादी ला सर? छगू ला याका वने का। आः चाहिँ करुण रस मखु भचा, मेडिटेटिभ जुल ला, आलापय् जक लाइ। हजुर। आलापय् जक लाइ हला। छकः थाना न्यंकादिसँ नि सर। अच्छा, जिं न्ह्याबलें लास्ट प्रोग्रामय् थाय् यंकेगु, जिं हे कम्पोज यानातयागु राग भैरवी लाःगु पति, जिं व छकः न्यंके। हस्। जिं छगू छिकपिन्त न्यनेत्यनागु रागया नां खः भैरवी। न्हापा हिसाबं धाःसा रागिनीलय् वल, रागिनी। भैरवी धकाः धइगु खास समय चाहिँ सुथय् न्हापां दइ। तर चाहिँ गय् यानाच्वंगु धाःसा कार्यक्रम जुइबलय् अन्तिमय् लय् लिपा इमिसं भैरवी हालाः समापन यायेगु। अथवा भैरवी धइगु रागय् फुक्क हे स्वर क्वं। आः थुकिया चाहिँ छु धाःसा, व करुण रसय् नं वं, इरोटिक श्रृंगारय् नं वं, न्हिपुलि नं वं, यक्व हे। आः थुकिया आरोह अवरोह धायेगु जूसा, खः नि, दल आसुके। सर, यक्व यक्व सुभाय्। आः थ्व न्ह्यसः ला न्यने, थ्व हे जक न्ह्यसः बाकि दनि। आः दक्वसिबय् थ्व लिपाया न्ह्यसः, थ्व थौं नेटवर्क साउन्ड क्लियर मजुल। अले थ्व ज्ञानमालाया म्ये नोटेसन थें उलि बांलाःगु म्ये दु, पुलांगु म्ये। आः व दक्वं नोटेसन चाहिँ सरकारपाखें मस्वसे थःथःम्हं हे थुकित संरक्षण यायेत, अनि पुलांगु म्ये, ज्ञानमाला म्ये, थ्व म्येत चाहिँ संरक्षण यायेत किसिमं चाहिँ नोटेसन यानाः संरक्षण विस्तार यायेत। आम छि चाहिँ, जिं चाहिँ 10 दँ, 20 दँ, 30 दँ न्ह्यवंनिसें हालाच्वनागु खँ छिं नं थ्वया द्वःधंदिल। 10 दँ असनय् दाफा म्ये दु, गुंला बाजं दु, अनंलि स्वयम्भू ज्ञानमाला, स्वयम्भू ज्ञानमालां चाहिँ प्यंगू अल्बम पिकाःगु दु। उकी मध्ये निगुलिइ जिं नं भाग कयादीगु दु। जिं इमित न्ह्याबलें धायेगु, पुलां पुलांपिं म्ये हालीपिं मनूत वन, अले इमिसं चाहिँ गय् हाल धइगु चाहिँ छुं हे प्रमाण मन्त। उकिं आः थ्व कम से कम फसा झीसं रेकर्ड नं यायेगु, तयातयेगु, अले गुलि नं म्ये दु खः, उकिया नोटेसन यायेगु। जितः म्ये स्यनाब्यु, नोटेसन जिं याये। जिं नोटेसन च्वये फु, छिमिसं चाहिँ म्ये हाले फु। झी निम्ह मिले जुयाः झीसं स्वये वन का। जिं यक्व हे धाये धुन का। अखुन्हु चाहिँ 53 दत। स्वयम्भुइ वनाः उबलय् तक नं जिं वया खँ द्वःधय् याना वया, छिं धयादीगु खः। खः धाइ, उलि हे खः, खः धाः वया बिसौं वर्ष दय्‌कूगु छि, आः छु याये? आः थः हे धकाः वनेमाल। हजुर। अले सर, आः थन नेवाः म्ये छपु न्यने दुसा, सृजना म्याडमपाखें, आः थ्व भतिचा नेटवर्कं यानाः उलि छकः नेवाः म्ये छपु सिधय्‌कल सर। ज्यू, ज्यू। थ्व ज्यू, म्ये अनुसारं आः जि ला क्लासिकल जक प्र्याक्टिस यायेमाःम्ह, अले थ्व झीगु थ्व क्लासिकल जक अप्वः प्र्याक्टिस याइपिन्सं आधुनिक लोक म्ये अप्वः धाइ। थःथः विधा दु कि। आः झी ला च्यापुसा सुये न्यल च्वना वइगु, फुक्कं माःगु नि, मतलब त थांचु। आः सुरु याये धाःसा, ए ज्वर ज्वर वया। सुये नि। हे पुलांगु पुलांगु म्ये। हथाय् चायाः ख्वये मते यःमरि, मालिं बुयाः काः वइ तिनि। आः भीमकासे नाप सतिगा। यक्व यक्व सुभाय् सर। आः थ्व झीगु सिरल, आः सरयात जिमिगु थ्व प्राविधिक थौं नेटवर्क समस्या जूगुलिं क्षमा नं फ्वनाच्वना, निकः रेकर्ड यायेमाल। थ्व स्वकुमि भाजु थःगु न्वचु, थःगु धापू, थःगु थौं कार्यक्रम गय् च्वन, थःत थःगु मनयु खँ छकः स्वकुमि भाजुपिं मय्जुपिन्त छकः धयाः चाहिँ कार्यक्रम क्वचायेके त्यना। सर छकः आः थःगु मनखयु खँ छकः धयाबिज्याहुँ सर। छिं तःधंगु अवसर बियादीगु खः हला। आः छेँय् रिटायर जूगु उलिमछि दये धुंकल। उकिं नं कोरोना जुयाः प्याहां मखंगु दं दं दइन। क्वथाय् च्वनेगु। मेत आः छिं चाहिँ नि जितः क्वथाय् च्वंसां नं अमेरिका थ्यंकादिल। आः थ्वया चाहिँ अवसर दये मन्त मखु ला। आः छु धाःसा नि, आः थ्या थ्याउ प्रोग्राम अवसर दयु बराबर यानादीमाः नि, बराबर यानादी सभाजु ला। थ्वया न्ह्याम्हस्यां रिक्वेस्ट थ्वया याःगु खः, झी नये त्वनेगु ध्यबा धकाः जक झीसं न्ह्याम्हस्यां स्वयेगु मखु। झीसं उपट्टि थःगु जिम्माय् वयाच्वंगु चिज झीसं गुलि झीसं प्रचार याये फइ, गुलि फैलय् याये फइ। झीसं न्ह्याक्व हे नःसां त्वःसां आजले झी छन्हु दिनय् ला फुक्कं त्वःताः वनेमानि धाःसा उलि भित्रय् झीसं छु कमाय् याये? मनूतय्सं धाइ, झी खालि ल्हाः वया, खालि ल्हाः वनीगु। झी खालि वया छुं ज्वना वनी मरु धाइ। जिं छगू छु धायेगु धाःसा व मनू छुं हे मखु, मूर्ख मखु। झी जन्म जुसेंलिसें सी तकयागु टाइमय्, थुलि टाइमय् ला झीत कमाय् यायेगु अवसर दु नि। ध्यबा ला यक्व हे झीत टाइम ब्यूगु खः नि। मखु ला? अब थ्व टाइमय् नं झीसं छुं विद्या, छुं संगीत विद्या, या ज्ञानया विद्या, ध्यान, मुख्य ला माःगु ला न्हाचः जिं नां कने, फुक्क विद्या यानाः छु हे वनी, आः टाइमय् ध्यान हे वनी खः। थ्व चाहिँ हरेक विधा चाहिँ ध्यानय् थ्यंकः वइगु विधा खः। थ्व चाहिँ झीसं थ्व याये फु, याये फु मखु, याये माःनि। झी चाहिँ मनू जन्म जुयाः वन, सी न्ह्यः तक झीसं थ्व कमाय् याये माःगु जिगु बिचाः। मेगु छिकपिन्त यक्व यक्व सुभाय्। थ्व प्रोग्राम मजू यक्व हे दत। थौं यक्व यक्व लिपा चाहिँ या न्ह्यइपुक प्रोग्राम याये दत। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। सर, यक्व यक्व सुभाय्। थौं जिमिगु कार्यक्रम थन हे क्वचाइ। सरया चाहिँ भिं उसाँय्, सरं चाहिँ अझ न्ह्याबलें थ्व सितारया सेवा यानाच्वनादयेमा, संगीतया देशया सेवा यानाच्वनादयेमा, थुलि कामना यानाः चाहिँ थौं कार्यक्रम थन हे क्वचाय्के। आः थौं झी थन हे झी कार्यक्रम क्वचाइ। जय मांभाय्, जय। यक्व सुभाय्, यक्व सुभाय्। ने छिकपिन्त जय जुइमा, फुक्कसिया मंगल जुइमा। भवतु सब्ब मंगलम्। सुभाय्।